ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1144 दँ सिल्लाथ्व एकादशी, थौं मंगलबारया दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया सरी, न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily broadcast स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त लसकुस लिसें हनाबना देछानाच्वना। जिं ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें न्हियान्हिथं निगू कथंया ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु दु। न्हापांगु ब्व, न्हापांगु सेसन कथं झीगु Google Translation and Validation session ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु। गुगु ज्याझ्वःया मू आजु धइगु झीगु भाय् नेपाल भाषायात गुगलय् दुथ्याकेगु खः। थुगु ज्याझ्वः ताःइलंनिसें थीथी पुचः जानाः थीथी इलय् न्ह्याना वयाच्वंगु दु धाःसा, अथे हे लाइभ कथं धायेगु खःसा नेपाः ई कथं 7 ता ति ताःइलंनिसें थुगु ज्याझ्वः न्ह्याना वयाच्वंगु दु। लिसेंलिसें थुगु ज्याझ्वःस छिकपिन्सं जुम पाखें ब्वति कयादी फइ। लिसें झीगु WNO या अफिसियल फेसबुक पेज पाखें नं थुगु ज्याझ्वः लाइभ जुयाच्वंगु जुल धाःसा, लिसेंलिसें छिकपिन्सं थःगु हे जिमेल आइडी पाखें झीगु गुगल ट्रान्सलेसनया वेबसाइटय् झायादियाः अन पाखें ट्रान्सलेट अथे हे भ्यालिडेट यानादी फइ, नापं यानादीत नं इनाप यानाच्वना। लिसें झीगु निगूगु सेसन कथं झीसं हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप झीसं थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु थौं धायेगु खःसा 930गू ब्व थ्यंधुंकूगु दु। लिसेंलिसें थौंया थुगु ब्व, अथे धइगु थौंया थुगु 930गू ब्वय् झीसं नेपाल इन्जिनियरिङ कलेज अन्तर्गत वास्तुकला संकायया सह प्राध्यापक हनेबहःम्ह मय्जुयात थौंया थुगु ज्याझ्वःस पाहां कथं ब्वनागु जुल। लिसेंलिसें वय्कः बारे धायेमाल धाःसा वय्कः थ्व स्वयाः न्ह्यः थीथी संघ संस्थां आबद्ध जुयाच्वनादीगु जुल। गथे कि युनिटेक कन्सल्टेन्सी, लिसेंलिसें वय्कः डिपार्टमेन्ट अफ हाउसिङ बबरमलया डिपार्टमेन्ट अफ हाउसिङसं नं आबद्ध जुयाच्वनादी धुंकूगु खः। लिसेंलिसें वय्कः Innovative Creators Architect and Engineering Private लिमिटेडसं नं आबद्ध जुयादी धुंकूगु जुल। लिसेंलिसें वय्कः अर्निको डिजाइनर्स एन्ड प्लानर्स, लिसें नाउ नेपाल इन्जिनियरिङ कलेज एसोसिएटेड प्रोफेसरया रूपय् थौंकन्हय् वय्कः आबद्ध जुयाच्वनादीगु दु। लिसेंलिसें वय्कः Research Consultancy and Department Division Private लिमिटेडसं थ्व स्वयाः न्ह्यः आबद्ध जुयाच्वनादीगु खः। लिसेंलिसें वय्कः सोसाइटी अफ नेपलिज आर्किटेक्टया वय्कः मेम्बर जुयादी धाःसा नापं नेपाल इन्जिनियरिङ काउन्सिलसं नं वय्कः मेम्बर जुयादी। नापं वय्कः The Indian Society for Technical Education सं नं वय्कः मेम्बर जुयाच्वनादीगु दु। थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं वय्कलं याना वयाच्वनादीगु ज्यायात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। लिसें छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा जुम पाखें स्वाना स्वयाच्वनादीगु जूसा भालना। लिसें झीगु WNO official Facebook page पाखें नं ज्याझ्वः लाइभ जुयाच्वंगु जुल। उगु लाइभ सेसन पाखें नं छिकपिन्सं पाहांया निंतिं न्ह्यसः तयादी फइ। झीगु कमेन्ट सेक्सन पाखें न्ह्यसः तयादी फइ धासें थौंया थुगु ज्याझ्वःस थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां वय्कः जुयादी नेपाल इन्जिनियरिङ कलेज अन्तर्गत वास्तुकला संकायया सह प्राध्यापक मय्जु योजना तुलाधरजु। वय्कःयात थौंया ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा सकसित। हजुर, म्याम, मफु। हजुर, ठीक जू धामा। हजुर, म्याम, आः थौंकन्हय् गुकथं व्यस्त जुयाच्वनादीगु दु? थौंकन्हय् ला? थौंकन्हय् चाहिँ नि, जि चाहिँ नि मेन फुल टाइम ला नेपाल इन्जिनियरिङ कलेजय् खः। उके चाहिँ जि आर्किटेक्चर डिपार्टमेन्ट, डिपार्टमेन्ट फ्याकल्टी दु। अले जि चाहिँ नि एज अ एसिस्टेन्ट प्रोफेसर चाहिँ नि टिचिङ यानाच्वनागु दु। अले जि अन कलेजय् आबद्ध जूगु चाहिँ नि 1999 निसें फुल टाइमय् फ्याकल्टी जुयाः चाहिँ नि आखः ब्वंकाच्वनागु खः। र उकी सिबें न्हापा चाहिँ नि जि थीथी, छिं धयादी थें जि थीथी थासय् चाहिँ नि प्राइभेट चाहिँ नि अफिस कन्सल्टेन्सी नं आबद्ध जुयाः थीथी जिं डिजाइन नं यानागु खः। अले छगू समयलय् जि चाहिँ भवन विभागय् नं गभर्मेन्टल सेक्टरय् नं चाहिँ जि चाहिँ पर्मानेन्ट मखु, टेम्पोररी चाहिँ नि स्टाफ जुयाः चाहिँ नि नं ज्या यानागु खः। उ बखतय् चाहिँ नि व झी साफ गेम जुयाच्वंबलय् व लैनचौरया चाहिँ कभर हल चाहिँ डिजाइन यानागु खः। चाहिँ उके साथ साथै चाहिँ नि स्टेडियम नं, भचा भचा रिनोभेसन थें यानाः नं हानं छगू चाहिँ नि, उके चाहिँ नि व भचा भचा चेन्जेसहरू झीसं हयेगु खः। उके चाहिँ टिम वर्क यानाः धायेमाल फुक्कं ज्यात। अले जि चाहिँ नि फुल टाइम चाहिँ नि कलेजय् आबद्ध जूसां जिं चाहिँ फ्रिलान्सिङ नं याना, डिजाइनत नं यक्व यानाच्वनागु दु। जस्तै रेजिडेन्सियल बिल्डिङ, आः झीथाय् अप्वः जुइ रेजिडेन्सियल बिल्डिङ खः, उके साथसाथै कमर्सियल र साथसाथै चाहिँ झीसं अफिस बिल्डिङहरू नं यानाच्वनागु दु धायेमाल, यानाच्वनागु दु, आःतक अथे यानाच्वनागु दु। म्याम, थ्व छिं थ्व डिजाइनत गुलि नं बिल्डिङत डिजाइन यानादिया खः, गुलि वर्ष न्ह्यःनिसें यानादिया खः? जि चाहिँ नि आर्किटेक्ट चाहिँ, जिगु चाहिँ मास्टर्स इन आर्किटेक्चर सिधःगु 1996 य् खः। अले उया बादंनिसें थन नेपालय् जिगु चाहिँ स्टडी चाहिँ पूर्व सोभियत संघ धायेमाल, एक्स युएसएसआर, लिपा व टुक्रा जूबलय् चाहिँ नि जि युक्रेनय् लात। जि वनाबलय् ला एक्स युएसएसआर खः, पूर्व सोभियत संघ खः। अन वं टुक्रा जुल, टुक्रा जूबलय् चाहिँ जि युक्रेनय् लात, युक्रेनय् ओडेसा धइगु छगू चाहिँ प्रान्त धायेमाल, रिजनय् लात। अन सिधय्काबलय् 1996 य्, उया बादंनिसें प्रायः चाहिँ जि डिजाइन फिल्डय् वनागु खः। सुरुइ ला कन्सल्टेन्सी आबद्ध जुया, कन्सल्टेन्सी नं न्हापा सुरुइ चाहिँ अर्निको, उया बाद चाहिँ नि भवन विभागय् वना, भवन विभागय् हानं क्रिएटर्स 2 वर्ष ज्या याना। अले ज्या याना चाहिँ नि बिस्तारै चाहिँ नि नेपाल इन्जिनियरिङ कलेजय् चाहिँ नि ब्वंकः वनेगु चूलात धायेमाल। अले अन जुइधुंकाः अन तुं फुल टाइम जुया जुल। उया बाद चाहिँ बिस्तारै चाहिँ मेगु फ्रिलान्सिङ चाहिँ याना फुल टाइम चाहिँ जि उबलय् निसें नेपाल इन्जिनियरिङ कलेजय् खः। नेपाल इन्जिनियरिङ कलेजय् च्वंच्वंगु नं 25 वर्ष दत धायेमाल का। 25 वर्ष। 25 वर्ष दत। हजुर। अले छि आः थौंकन्हय् थ्व एसिस्टेन्ट प्रोफेसर रूपय् दी मला, थ्व एसिस्टेन्ट प्रोफेसर जुयादिया चाहिँ गुलि वर्ष दत? जिमि न्हापा सुरुइ वनेसाथं चाहिँ छथुं हे चाहिँ नि एसोसिएट प्रोफेसर धकाः बी मखु, जुनियर प्रोफेसर धकाः चाहिँ 2 महिना चाहिँ नि, 2 महिना ति चाहिँ जुनियर प्रोफेसर चाहिँ नि, एज अ जुनियर प्रोफेसर जुया ब्वंका। उया बाद चाहिँ नि, इमिसं चाहिँ नि, व चाहिँ छगू एक्सपिरियन्स जुया चाहिँ नि, हानं प्रमोसन बी, अले एसिस्टेन्ट प्रोफेसर धकाः चाहिँ नि, जिमित चाहिँ नि व बिल धायेमाल। अले एज एसिस्टेन्ट प्रोफेसर नं जिं चाहिँ नि 12 वर्ष ब्वंका। अले एसिस्टेन्ट प्रोफेसर चाहिँ नि जू नं जुया 12 वर्ष लिपा चाहिँ नि एसोसिएट प्रोफेसर धकाः जितः पद बिल धायेमाल। एसोसिएट प्रोफेसर जू नं चाहिँ नि 10 वर्ष ला दत। 10 वर्ष, हजुर, 10 वर्ष दये धुंकल। एसोसिएट प्रोफेसर जू धायेला टोटल याना चाहिँ नि टिचिङय् चाहिँ नि 25 इयर्स दत धायेमाल, 25 वर्ष दत धायेमाल। फुक्कं यायेबलय्। थ्व दक्वसिबें न्हापा सुरुइ बारे खला, उ इलय् छिं दैनि युक्रेन पिने हे थ्व आर्किटेक्ट विषय कयाः ब्वनादी जूसां नं नेपालय् स्वयेबलय् नेपालय् थन ल्याः जाये धुंकाः मला थुकियात छगू थःगु प्रोफेसन रूपं यंके धुंकाः चाहिँ उ इलय् गुलि तक स्कोप दु? उ इलय् चाहिँ नि स्कोप धायेगु खःसा चाहिँ उबलय् चाहिँ आर्किटेक्ट धइगु चाहिँ नि यक्व मनूतय्सं चाहिँ मस्यू का। इन्जिनियर, इन्जिनियर धाइ मला, इन्जिनियर धाःसा चाहिँ छेँ दय्कीम्ह इन्जिनियर धकाः चाहिँ स्यू। अप्वः चाहिँ सिभिल इन्जिनियर चाहिँ एकदमै चाहिँ डिमान्ड दुगुबलय्। अले आर्किटेक्ट धकाः नं इमिसं सिभिल इन्जिनियर हे धाइ कि नि इमिसं, व आर्किटेक्ट धकाः चाहिँ नि इमिसं न्हापा चाहिँ प्रायः सां मस्यू का थ्व आर्किटेक्चर धकाः, आर्किटेक्ट धकाः। अले उबलय् चाहिँ नि झीथाय् चाहिँ नेपालय् सिभिल इन्जिनियर ला भतिभति दन खने दत धाःसा आर्किटेक्ट एकदमै कम का। जि ल्याहां वइबलय् तक भित्रय् नं अथे 100 जना ति दःमदः वइ ला, 100-200 जना ति दःमदः जक दु जुइमाः, आः थें यक्व मरु। अले उबलय् चाहिँ नि मनूतय्सं थ्व आर्किटेक्ट धइगु मसिया चाहिँ, आर्किटेक्ट धइपिं मसिया चाहिँ वास्तुविद् धायेमाल नेपालीं धायेगु खःसा। अले व अप्वःसिनं सिभिल इन्जिनियरतय्त छेँ नक्सा च्वकेगु, नक्सा नं पास इमिगु अन्तर्गत याकेगु, लिपा जिमिगु चाहिँ छगू सोना धइगु चाहिँ नि छगू नं व एसोसिएसन दु, उकिं भचा चाहिँ इपिं एक्टिभली लगे जुया, जिपिं आर्किटेक्ट, जिपिं अलग खः, जिमित नं अलग हे पद माः धइगु जुया, अले लिपा चाहिँ थुइत आर्किटेक्ट धइगु चाहिँ छगू पद वल धायेमाल का। अले मनूतय्सं नं भचा अवेर जुया वल। डिजाइन धइगु चाहिँ आर्किटेक्टतय्त याकेमाः खनिसा, सिभिल इन्जिनियरतय्सं नं इमिसं चाहिँ स्ट्रक्चरली चाहिँ स्वइ धइ, मतलब नि गुलि तक स्टेबल जुइ बिल्डिङ। उके वेट गुलि दु, डन्डी गुलि तयेमाः, रेन्फोर्समेन्ट बार गुलि तयेमाः धकाः फुक्क इमिसं क्यालकुलेसन याइ धाः, जिमिसं चाहिँ डिजाइन यायेगु ज्या जुइ कि नि। अले थ्व चाहिँ न्हापा न्हापा मनूतय्सं चाहिँ यक्वस्यां मस्यू। आः वयाः चाहिँ नि एक्जिबिसन नं यक्व जुल। एक्जिबिसन थ्रु नं चाहिँ नि मनूतय्सं एकदम चाहिँ अवेर जुल धायेमाल। डिजाइन धइगु चाहिँ आर्किटेक्टतय्त याकेमाः धइगु चाहिँ जुल। धायेमाल का झीसं। अच्छा। धाःबलय् थ्व सिभिल इन्जिनियरिङ दुने आर्किटेक्ट नं लाइ? सिभिल इन्जिनियरिङ दुने चाहिँ आर्किटेक्ट मलाः। न्हापा छकः चाहिँ नि सिभिल इन्जिनियरिङ दुने लाकातःगु खः। लिपा चाहिँ जिमिगु आवाजं यानाः स्वना धइगु छगू अर्गनाइजेसन, जिमिसं आवाजं यानाः जिमिथाय् अलग्गै छगू चाहिँ भिंगु ला। उकी चाहिँ मलाः। अझ जिमिसं आर्किटेक्टतय्सं जिपिं इन्जिनियर मखु, जिपिं आर्किटेक्ट का नं धाल धायेमाल। गन गन चाहिँ सिभिल इन्जिनियर हे दु, आर्किटेक्ट नं इन्जिनियर हे खः का नं धयालानाच्वंगु दु का। अले थ्व धाःबलय् थ्व सिभिल इन्जिनियरिङ, अले आर्किटेक्ट व थौंकन्हय् झीसं इन्टेरियर डिजाइनिङ नं जुइ नि मला। थ्व नं, हजुर, हजुर। थ्व आर्किटेक्ट विषय ब्वनीपिन्सं चाहिँ इन्टेरियर डिजाइनिङ नं याइ खः कि गथे खः? थ्व इन्टेरियर डिजाइन धइगु चाहिँ नि आर्किटेक्ट छगू कोर्स नं, आर्किटेक्चर कोर्स नं छगू दु, व इलेक्टिभय् लाः। हजुर। अले चाहिँ छगू कोर्सय् चाहिँ जिमिसं चाहिँ नि ब्वंकागु, व चाहिँ नि इन्टेरियर का। अले व इन्टेरियर का नं थौं इन्टेरियर डिजाइन अलग नं कोर्सेस त दु। हजुर। तर हरेक आर्किटेक्टतय्सं चाहिँ इन्टेरियर डिजाइन चाहिँ याये फु। याये फु। हजुर। इन्टेरियर डिजाइनरतय्सं चाहिँ नि नक्सा च्वयेगु चाहिँ ज्या चाहिँ मयाः का। छगू पोर्सन चाहिँ जिमिगु दु धायेमाल का, इन्टेरियर डिजाइन का छगू कोर्स चाहिँ जिमिगु दु का। धाःबलय् इन्टेरियर डिजाइन चाहिँ आर्किटेक्ट दुने लाःसां नं इन्टेरियर डिजाइन अन्तर्गत चाहिँ आर्किटेक्चर चाहिँ मलाः। इन्टेरियर डिजाइन कोर्स याःपिन्त चाहिँ नि आर्किटेक्ट का चाहिँ मधाः। हजुर। अले चाहिँ आर्किटेक्टतय्सं चाहिँ नि इन्टेरियर डिजाइन यानाः नं जिपिं इन्टेरियर डिजाइनर का नं धाये चाहिँ फु। हजुर। हजुर। धाःबलय् अले थ्व सिभिल इन्जिनियरिङया पति ज्या व ड्युटिज व रेस्पोन्सिबिलिटी व आर्किटेक्टया चाहिँ पुरै फरक दु। फरक दु। यो चाहिँ नि, अब सिभिल इन्जिनियरतय्सं चाहिँ फर्स्ट चाहिँ नि ज्या धइगु चाहिँ नि हरेक डिजाइन याये न्हापा लाक सुरुवात चाहिँ आर्किटेक्टपाखें जुइ नि। व आर्किटेक्टयात या वइ, अले आर्किटेक्टतय्सं चाहिँ नि उकिया चाहिँ नि पुरा स्टडी यानाः छुं नं बिल्डिङ डिजाइन यायेत न्हापा स्टडी यायेमाल। उकिया चाहिँ नि चिचिधंगु झी बिल्डिङ रेजिडेन्सियल खासै स्टडी यायेमाः, जस्तो रिजोर्ट, हस्पिटल, कमर्सियल कम्प्लेक्सयात धाःसा उकी चाहिँ स्टडी यायेमाल, क्लाइन्टया च्वाइस सीकेमाल। अले वया अनुसार चाहिँ डिजाइन जुइ, डिजाइन चाहिँ नि क्लाइन्ट लिसे रेगुलर कन्सल्टेसन याये धुंकाः चाहिँ उकिया चाहिँ फाइनल डिजाइन जुइ धुंकाः, पुरा फाइनल जुइ धुंकाः, अले तिनि व चाहिँ ड्रइङ चाहिँ नि सिभिल इन्जिनियरयात वनी। अले उकिया बाद सिभिल इन्जिनियर चाहिँ नि उकिया क्यालकुलेसन चाहिँ याइ। उमिसं क्यालकुलेसन याये धुंकाः चाहिँ नि आः झीसं जस्तो चाहिँ व बिल्डिङयात चाहिँ नि बने लाकेत गथे यायेमाःसा, पिलर चाहिँ नि गु साइजय् तयेगु, उकिया चाहिँ पिलरया लोड, स्ल्याबया लोड, बिमया क्यालकुलेसन, फुक्क क्यालकुलेसन चाहिँ सिभिल इन्जिनियरपाखें जुइ। अले व चाहिँ नि हानं आर्किटेक्टतय्सं चाहिँ नि नं छगू सब्जेक्ट चाहिँ स्ट्रक्चर धाःगु चाहिँ दु, क्यालकुलेसन यायेगु। तर चाहिँ क्यालकुलेसन चाहिँ नि एकदम कम जक याकी जूगुलिं चाहिँ ततःखागु बिल्डिङ यायेमाल धाःसा चाहिँ आर्किटेक्टतय्सं चाहिँ नि व स्ट्रक्चर क्यालकुलेसन चाहिँ नि मयाः धायेमाल का, याये नं मफु नं धायेमाल। व चाहिँ नि सिभिल इन्जिनियरतय्सं याइ का। जस्तो सिभिल इन्जिनियर चाहिँ एकदम फिल्ड चाहिँ भेगय् जुल, हरेक चिज इमिसं क्यालकुलेसन यानाच्वंगु दइ। जस्तो चाहिँ रोड, बिल्डिङ, ब्रिज, हरेक क्यालकुलेसन याइ। अथे थें बिल्डिङया नं क्यालकुलेसन इमिसं याइ का। फाउन्डेसन गज्याःगु तयेगु, गुलि चाहिँ नि ऱ्याफ्ट तयेगु ला, आइसोलेटेड तयेगु ला, फुक्क इमिसं क्यालकुलेसन याइ। सुरुइ फेजय् चाहिँ आर्किटेक्टतय्सं याइ धायेमाल, डिजाइन फेज। सेकेन्ड चाहिँ पालय् इमि सिभिलय् वनी, उया बाद चाहिँ हानं इलेक्ट्रिकल इन्जिनियरय् वनी, स्यानिटरी इन्जिनियरिङय् वनी। थौंकन्हय् चाहिँ नि अलग अलग इन्जिनियरत दत धायेमाल। न्हापासा फुक्क छम्हस्यां याये जुइ, न्हापा न्हापा फुक्क सिभिल इन्जिनियर याइगु। स्यानिटरी नं, इलेक्ट्रिकल नं फुक्क याइगु। आः चाहिँ फिल्ड अलग अलग जुइगु। व चाहिँ सिभिल इन्जिनियरिङ ज्या सिल कि चाहिँ नि, अले चाहिँ नि हानं इलेक्ट्रिकल इन्जिनियरिङ ज्या वइ, स्यानिटरी ज्या वइ। अले छगू चाहिँ धायेमाल कि फुल चाहिँ नि अब आः चाहिँ नि छगू चाहिँ सिधइ धायेमाल कि ज्या चाहिँ। होल ज्या छगू। धाःबलय् दसुके न्हापा बिल्डिङया पति डिजाइन याइ चाहिँ आर्किटेक्ट जुल। हजुर। अले आः थ्व आर्किटेक्ट विषय उ इलय् धइथें थुकी स्कोपया हिसाबं 100 जना ति उ इलय् दु धकाः धयादिल। मला उ इलय् 200 जना ति जुइमाः। हजुर। उ जि ब्वना वये धुंकाः, हजुर। ए, हजुर। उ इलय् व आः थौंकन्हय् पति कम्पेरिजन स्वयेबलय् गुलि तक थ्व थौंकन्हय् स्कोप व उ इलय् पति स्कोप स्वयेबलय् कम्पेयर यायेबलय् गुलि तक बढे जू खने दु? स्कोपय् खँ ल्हायेगु खःसा उ इलय् चाहिँ आः चाहिँ यक्व स्कोप दु का। उबलय् चाहिँ नि झीगु चाहिँ नेपालय् धायेमाल धाःसा मनूतय्गु चाहिँ फिनान्सियल चाहिँ स्टेटस नं भचा कम हे धायेमाः मला, छेँ दय्केगु नं चाहिँ नि अथे छम्ह ज्यामि जक तयाः नं छेँ दय्केगु चलन मला। नक्सा च्वकेगु एकदम कम। नक्सा च्वकूसां नं बिल्डिङत नं कमय् जक बने जू, यक्व बने मजू, बिस्तारै बने मजू। अकिं चाहिँ नि उबलय् स्कोप चाहिँ आः वया अझ थ्व 2015 अर्थक्वेक धुंकाः 2015 सालय् थ्व भुइँचालो भूकम्प भ्वखा ब्वये धुंकाः धायेमाल, झन हे स्कोप बढे जुल का। यक्वसिगु छेँ दन, अले उके दय्के माल, मला, अले चाहिँ, अले उयां बाद चाहिँ नि थ्व सात प्रदेश धकाः चाहिँ डिभिजन जुल। व जूबलय् ला झन सात प्रदेशया सातवटा चाहिँ हरेक म्युनिसिपालिटी, अन यक्व यक्व म्युनिसिपालिटी दय्कल। उयां बाद हरेक चाहिँ नि संसद भवन धाल, सु धाल, अले एकदम चाहिँ स्कोप चाहिँ बढे जुल का। आः न्हापा सिबें चाहिँ आः एकदम स्कोप दु धाये, आर्किटेक्ट नं यक्व दु का। आः छाय् नेपालय् नं एकदमै प्रोडक्ट जुल। आः न्हापा सिबें स्कोप नं यक्व दु, र आर्किटेक्ट नं यक्व दु का। थौंकन्हय् थ्व सब्जेक्ट नं भास्ट जुया वइच्वंगु खने दु मला। इभन दैनि, थ्व कोर्स धायेबलय् गुकथं कोर्स चाहिँ गुकथं वनी? आर्किटेक्ट। आर्किटेक्ट कोर्स ला। हजुर। आः थ्व कोर्स खँय् ल्हायेगु खःसा, कोर्स ला झी सिलेबस चाहिँ नि थःगु हे सिलेबस दइ मला। उके चाहिँ नि झीसं चाहिँ नि स्यनेगु धयागु खःसा सुरु स्टुडेन्टतय्त चाहिँ नि छु स्यने माल धयागु स्टाइलं चाहिँ कोर्स चाहिँ नि झीसं चाहिँ डेभलप यानाच्वंगु दइ। अले व चाहिँ रिभिजन नं टाइम टाइमय् जुयाच्वनी, टाइम अनुसार चाहिँ झी चेन्ज जुइमाल का। आः स्टुडेन्टतय्त कोर्स चाहिँ सुरु गय् यानाः स्यने माल धकाः दय्केबलय् व अनुसार चाहिँ कोर्स डिभिजन, जस्तो बेसिक चाहिँ नि नलेज चाहिँ नि इमित फर्स्ट सेमेस्टर, सेकेन्ड सेमेस्टर बीमाःगु कथं इमित चाहिँ नि बेसिक डिजाइन, बेसिक ड्राफ्टिङ, अले चाहिँ अब बेसिक चाहिँ कोर्सय् चाहिँ आर्किटेक्चर धकाः चाहिँ हिस्ट्री अफ आर्किटेक्चर, अय्‌का म्याथ नं छगू निगू सेमेस्टर ब्वंकी। अले बिस्तारै चाहिँ इमित first same, second same, third same धुंकाः चाहिँ नि आः छु माल आर्किटेक्ट जुइत धकाः, अले हरेक चाहिँ हिस्ट्री अफ आर्किटेक्चर धकाः जस्तो चाहिँ Nepalese architecture, western architecture, eastern architecture ब्वंकाइ। उयां बाद चाहिँ नि बिल्डिङ कन्स्ट्रक्सन त, डिजाइन त चाहिँ हरेक चाहिँ नि सेमेस्टर चाहिँ दइ, डिजाइन चाहिँ जिमि मेन कोर्स जुइ नि। हरेक कोर्सय् चाहिँ नि डिजाइन 1, डिजाइन 2, डिजाइन 3 धकाः लास्टय् चाहिँ थेसिस धकाः चाहिँ जुइ, जिमि चाहिँ फिफ्थ इयर तक जुइ, या 5 वर्षया कोर्स जुइ। अले उइत माःमाःगु कथं चाहिँ फुक्क चाहिँ नि कोर्स चाहिँ नि फिफ्थ इयर तक भित्र चाहिँ कम्प्लिट यानाः ब्वंकी का। हरेक चिज दु। सिलेबस चाहिँ, त्यो आर्किटेक्ट विषय चाहिँ इयरली सेमेस्टर, इयरली वाइज हे ब्वनाच्वंगु दु? सेमेस्टर वाइज जुइ, 10th semester तक, 10 सेमेस्टर तक चाहिँ ब्वनेमाः का। हजुर, हजुर। अले धाःबलय् गुलि तक, गुलि पर्सेन्ट चाहिँ प्र्याक्टिकल जुइ थें कि? आः थ्व छगू ला चाहिँ नि प्र्याक्टिकल विषय जुल नि छ मला थ्व। हजुर। गुलि पर्सेन्ट चाहिँ प्र्याक्टिकल जुइ? प्र्याक्टिकल धकाः चाहिँ नि गुबलेंनिसें जुइ धकाः धाःसा, थ्योरी व प्र्याक्टिकल चाहिँ नाप नापं जुयाच्वनी जिमिगु मला। हजुर। सुरुंनिसें प्र्याक्टिकल धकाः चाहिँ नि झीगु थीथी स्टाइलया प्र्याक्टिकल दइ। गुगुं चाहिँ ल्याबय् वनाः ज्या यायेमाःगु प्र्याक्टिकल जुइसा, गुगुं चाहिँ क्लासय् नं ड्रइङ यायेगु नं जिमिसं प्र्याक्टिकल नं दया। थ्योरी नं दया चाहिँ थ्योरी चाहिँ नि, थ्योरी धुंकाः चाहिँ थ्योरी नं छगू हे सेमेस्टरय् थ्योरी स्वंगू दुसा, स्वंगू हे प्र्याक्टिकल नं दयेफु। पेन्सिल ज्वनेगुनिसें कयाः नं प्र्याक्टिकल जुइफु। रंग कलर यायेगु धकाः नं जिमिसं प्र्याक्टिकल क्लास कयागु जुइफु। पहिले लाइन गय् यानाः ताने यायेगु छगू प्र्याक्टिस क्लास दुसा, अर्को चाहिँ कलर गय् यानाः यायेगु धइगु नं दु। उयां बाद स्केच गय् यानाः यायेगु का, फ्री ह्यान्ड स्केच का, आउटडोर स्केच यायेगु, पिने च्वनाः यायेगु, पिने च्वनाः यायेगु नं छगू स्केच दु। अले बिस्तारै चाहिँ नि वनाः डिजाइन धकाः व नं प्र्याक्टिकल हे खः, थें जुइ स्टुडियो टाइपया खः व। अले अथे थें भतिभति चाहिँ नि सिभिल इन्जिनियरिङ कोर्स नं थी, सर्भे यायेमाः धकाः, सर्भेइङ नं प्र्याक्टिकल याइ। बिल्डिङ मटेरियल धकाः कंक्रिटया चाहिँ नि गुलि स्ट्रेन्थ दु, आपाया चाहिँ नि गय् यानाः चाहिँ स्ट्रेन्थ चाहिँ नि उया चाहिँ दु, क्रसिङ स्ट्रेन्थ गुलि दु धकाः टेस्ट यानाः नं प्र्याक्टिकल याकी। व चाहिँ नि हरेक सेमेस्टरय् नाप नापं यंकाच्वनी, अलग जक जुयाच्वनी मखु। थ्योरी व प्र्याक्टिकल चाहिँ जिमि हरेक पटक चाहिँ नाप नापं हे वनाच्वनी। नाप, थुकी थ्व ब्वनेगु विषयलय् कयाः मला पुलां पुलांपति आर्किटेक्ट ब्वनेगुपति उकी नं जुइ। हिस्ट्री ब्वनेगु छु, आर्किटेक्टपति, नेपालीपति हिस्ट्री ब्वनेगु उकी नं, व नं दुथ्याइ। दुथ्याइ। आः उकी चाहिँ नि छगू झीथाय् नेपालय् ब्वनेगु फाइदा छु धाःसा, नेपालय् चाहिँ हिस्ट्री अफ नेपलिज आर्किटेक्चर धकाः नं छगू सब्जेक्ट दु। उकी यानाः चाहिँ नि झीगु नेपालय् चाहिँ च्वंगु बिल्डिङया बारे नं झीसं चाहिँ ब्वने दु धायेमाल का। पिने वंसा व चाहिँ नि भचा चान्स कम हे, अय्‌सा भतिचा टच याकी। आः थन वयाः चाहिँ नि नेपलिज आर्किटेक्चर धकाः चाहिँ नि झीगु नेवाःया अप्वः यानाः ब्वंकी धायेमाल का नि। नेवाः आः जस्तो चाहिँ भक्तपुरया, काठमाडौं, पाटनया चाहिँ नि, अब यो डेभलपमेन्ट, नेवाःतय्‌गु चाहिँ नि सिटी बारे ब्वंकी का। गय् यानाः बिल्डिङ चाहिँ नि आः झी छेँत ड्वेलिङ्स त धायेमाल मला, मनू साधारण मनू च्वनीगु छेँ, द्यः छेँ, आगं छेँ, लाय्कू दरबार, उयु चाहिँ डेभलपमेन्ट गय् जुया जुल, न्हापांनिसें गय् गय् झ्याः तल, गय् गय् चाहिँ नि थां दत, गय् गय् चाहिँ जुल, अले उकियु चाहिँ नि शहरयु डेभलपमेन्ट गय् जुया जुयाच्वन, व फुक्क चाहिँ नि ब्वंकी, उकियु कन्स्ट्रक्सन गय् याना जुयाच्वंगु दु। आः झीसं न्हापा न्हापा खनी थां जकं खं का, न्हापा न्हापा फुक्कसियां खं थां खं, तर थां गय् च्वं का चाहिँ स्वला स्वइ, तर थांलय् नं चाहिँ हरेक बुत्तात दइ, वय् च्वंगु सर्टेन पोर्सनय् चाहिँ छुं हे बुत्ता दइ मखुसा, च्वय् च्वंगु भागय् चाहिँ नि व थांयात बछिया धाःसा बछि च्वय् च्वंगु भागय् बुत्तात दइ, क्वय् दइ मखु। अले वं हानं चाहिँ नि जोडा जुइ मखु, बिजोड जुइमाः धइगु दइ। जस्तो चाहिँ 3, 5, 8, 9, याना 9 अय् जुया वनेमाः। आः झीसं 55 झ्याः धइगु नां ला न्यना। व नं अड नम्बरय् झ्याः तःसां चाहिँ स्वपा, न्यापा, गुपा याना तयेकेमाः। झीसं चाहिँ आः ला थौंकन्हय् पुलांगु छेँ यक्व मानत, न्हापा ला यक्व दु। उकिं नं झी स्वाने थां धाःसा कि न्हय्त्वाकः जुइ, कि गुंगू त्वाकः जुइ, अड नम्बरय् जुयाच्वनी कि नि। अले झ्याः नं लुखा नं हरेक चिज चाहिँ अड नम्बरय् जुयाच्वनी। झ्याः नं झी नेवाः चाहिँ झी चाहिँ नि, यो चाहिँ कल्चरय् चाहिँ एकदम झी चाहिँ धनी हे धायेमाः का। झ्याः नं एकदम डेकोरेटिभ, झ्याःयु नं नां थीथी हे दु। न्हापा झीसं झ्याः जक खनाच्वंगु दइ। उकी नं गः झ्याः, गाः झ्याः, विमान झ्याः, भ्वसु झ्याः, सँ झ्याः, सँ झ्याः धइगु छगू ला नां झीसं न्यं न्यना, तर उकिं अझ मेमेगु नं झ्याः दु। गाः झ्याः, भ्वसु झ्याः, छपा झ्याः। अले व गुगु बिल्डिङय् गन चाहिँ गयाथाय् झ्याः दइ का चाहिँ उकी चाहिँ नि आः उकी झी बुकय् दइ च्वयातःगु दु। अले वया अनुसार चाहिँ सब ब्वंकेगु नं जुइ। अले गय् थासय् गय् गय् झ्याः दइ, गय् याना तयातःगु दइ, तिकि झ्याः जुल, पौ जुल, मला, झीसं भौ प्वाः धाइ, आः व चाहिँ झीसं खना नं च्वनागु खः, झी थन लकिली काठमाडौंलय् लाःगुलिं व चाहिँ झीसं खना खः। उकिया बारे नं चाहिँ नि फुक्क ब्वंकी, न्हापा स्वये, झी चुकत बांलाः, चुकय् बारे नं ब्वंकी, हरेक चिज बांलाः धायेमाः का, अले व नं ब्वंकी, स्टुडेन्टत चाहिँ ब्वंका का। उकिं नं अवेर जुइमाल। अच्छा, ताबले नेपाली ब्वनीगु पति चाहिँ फाइदा चाहिँ थ्व चाहिँ प्लस पोइन्ट खः ना। थ्व नं प्लस पोइन्ट खः धायेमाः। अच्छा। थ्व नापं आः न्हाचः डिजाइन पाखे वने, न्हाचः डिजाइन गु ह्यान्ड्सके डिजाइन जुइ धकाः धयादिल मला। आः थौंकन्हय् गुलि तक दैनि, पिने पिने थें गुलि तक डिजिटल डिजाइनया पति प्रविधि गुलि तक दु, नक्सात डिजाइन यायेमाःसा, छेँया पति डिजाइन यायेमाःसा, डिजिटल डिजाइनया पति प्रविधि गुलि तक दु? थ्व डिजिटल डिजाइन का न्हापा झीसं चाहिँ नि, झीसं ब्वंकीगु प्रोसेस धायेमाल का। सुरुइ चाहिँ झीसं चाहिँ नि पेन्सिलं ज्वनाः स्यनेमाः मस्तय्त। स्टुडेन्टतय्त चाहिँ पेन्सिलं स्यनेमाः, थथे याना डिजाइन या, लाइन थथे याना ताने या, पहिला रुम छकू थें, कोठा छकू, कोठा दय्‌त थें प्यंगः अंगः दु, अंगः दु थुलि जुइमाः का फुक्क चाहिँ नि पहिला पेन्सिलं तुं स्यनीगु खः का इमित। अले व चाहिँ नि फर्स्ट सेम, सेकेन्ड सेम का, थर्ड सेम निसें चाहिँ नि आः कम्प्युटर एडेड डिजाइन का, क्याड धकाः धाइ झी भाषां, अले व चाहिँ नि डिजिटलय् वन धायेमाल का। क्याड का चाहिँ झीसं कम्प्युटर एप्लिकेसन, उकिं चाहिँ झीसं कम्प्युटरं स्यनीगु खः। अले इमिसं कम्प्युटरं चाहिँ नि, कम्प्युटरं वया लाइन अय् याना स्यनायंकेगु खः। अले बिस्तारं चाहिँ नि, अले इमित चाहिँ नि क्याड धाःगु, इमिसं जिमि भाषां क्याड धाइ रे, क्याड, कम्प्युटर एडेड डिजाइन, उके चाहिँ नि ड्रइङ याः स्यनीगु। अले उके ड्रइङ याःबलय् ल्हातं याःबलय् नं, उके याःबलय् भचा फास्ट नं जुइ। अले एकदम चाहिँ अब अल्टरनेटिभ नं झीसं उके अप्वः पिकाये नं फइ। र अप्वः स्यां चाहिँ नि, अले लिपा जब इमिसं कम्प्युटरं डिजाइन याये धुंकी, अले स्टुडेन्टतय्त ल्हातं डिजाइन याये चाहिँ, ल्हातं ड्रइङ याये मास्ति मवः का। याइ नं मखु इमिसं। तर सुरुइ चाहिँ छकः ला इमित ल्हातं स्यनेमाः। अले व थौंकन्हय् ला आः व क्याड कम्प्युटरं डिजाइन यायां, कम्प्युटरय् छगू ला दय्‌त क्याड का छगू सफ्टवेयर। उयां बाद चाहिँ नि 3D धइगु नं छगू दु। 3D का चाहिँ नि स्केचअप, इन्स्केप, लुमिनस, यक्व दु का यो। अले उकिं बिल्डिङयात बांलाकेगु, 3D भोलुमय् क्यनेगु एकदमै बांलाःगु चाहिँ अपर्च्युनिटी वल धायेमाल थौंकन्हय्। न्हापा चाहिँ नि झीसं चाहिँ डिजाइन यात, ड्रइङ यात, यक्वस्यां ड्रइङ चाहिँ साधारण मनूतय्सं थुइ मखु। जिमिसं टु डाइमेन्सन, थ्री डाइमेन्सन धकाः धाइ, तर यक्वस्यां थ्व चाहिँ थुइ मखु। तर इमित चाहिँ सर्वसाधारणत थुकेगु निंतिं चाहिँ मोडल दय्केमाः का। पेपर मोडल, भ्वंया मोडल दय्केगु। अले मोडल खनकि चाहिँ नि, ए, डिजाइन ला, ड्रइङ ला ज्यू, छेँ ला थथे च्वनी खनीसा धकाः धाइ का मला फुक्कस्यां। ज्यू मार्ग, ज्यू चाहिँ कमर्सियल ला थथे च्वनी खनीसा रे। तर थौंकन्हय् चाहिँ नि झीसं चाहिँ भ्वं युज याये म्वाः का। डाइरेक्ट चाहिँ एकदमै यक्व सफ्टवेयर दु, गुकिं चाहिँ याकनं दय्काबी का नि फटाफट, अले एकदम गुकिं न्ह्यःने स्वयेबलय् ला, ल्यूने स्वयेबलय् ला, च्वं स्वयेबलय् ला, क्वँय् स्वयेबलय् ला, साइडं हरेक चाहिँ नि अल्टरनेटिभ पिकनाः इमिसं क्यने नं फु का। उकिं व छगू तसकं तःधंगु फाइदा खः। आः वं चाहिँ नि ड्रइङ चाहिँ याये तसकं अःपु नं पिहां वल। आः जस्तो क्याड धाये थें रेभिट वल। वयां हरेक चाहिँ 3D वल। आः व टेक्नोलोजी छगू चाहिँ न्हू आः थौंकन्हय् वयाच्वंगु AI धकाः झीसं नं न्यं जुइ, आर्टिफिसियल इन्टेलिजेन्स धकाः। उके ला झीसं झन्डै झीसं गुलि ला चिज ला झीसं च्व जक च्वया, च्वल कि आफै वयां तुं पिकयाबी। आः थ्व चाहिँ नि छगू गयो बज्रयो चाहिँ एडभान्स टेक्नोलोजी ला खः, बांलाः ला बांमलाः ला धाये मफुत, मखु ला। मिखायात झीत छले चाहिँ यइगु खः नि उके चाहिँ। झीसं च्वय् आः चाहिँ अप्वः मेहनत यायेमाः ला धायेमाल का। अप्वः न्हापा सिक्क मेहनत यायेमाः। न्हापा व भ्वंया मोडल छगू दय्केत नं पहिला पुरा ड्रइङ कम्प्लिट जुइमाल, फुक्क दये धुंकाः चाहिँ अले झीसं चाहिँ भ्वंया मोडल दय्के फइसा। आः थौंकन्हय् तुरन्त तुरन्त चेन्ज याये ज्यू। व 3D हे पहिला 3D नं दय्की स्टुडेन्टसं, अले वयां बाद चेन्ज यायां यायां 2D धकाः चाहिँ भ्वंतय् पिकाइ धायेमाल का। 2D धइगु चाहिँ झीसं चाहिँ च्वं स्वयेगु जुल, तप्यु धायेमाल झीसं। अकिं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ एकदम चाहिँ फास्ट हे वनाच्वंगु दु धायेमाः। आः थुके चाहिँ नि बांनं लाः, मतलब याकनं बांनं लाः, उके चाहिँ झीत छगू मिखायात नं छगू छल नं जुइफु। तर बां चाहिँ आः एकदम बांनं च्वंगु दु धायेमाः का। आः न्हू न्हू टेक्नोलोजी वयाच्वंगुलिं बां लाः धायेमाल नि, मतलब न्ह्यागु नं फास्ट जुइ, स्यनेत नं अःपुल, थुइकेत नं अःपुल, र सर्वसाधारणं नं याकनं थुइकल धायेमाल का। धाःबलय् थौंकन्हय् चाहिँ डिजिटल डिजाइनय् यक्व दैनि क्लाइन्टपिन्त चाहिँ स्याटिस्फाई यायेत चाहिँ छगू प्रयोग जुयाच्वंगु दु। हजुर, हजुर, हजुर। हजुर। क्लाइन्टतय्त थुइकेत अःपुल। हजुर, थुइकेत अःपुल, हजुर। हजुर, हजुर। अथे छि दैनि आपालं रिसर्च नं यानाच्वनादीगु दु, जि मला यानाच्वनादीगु दु। नाप पिने छि आः थय्क स्वयेबलय् मला गु छु प्रविधि, छु टेक्नोलोजी चाहिँ नेपालय् दयेमानि च्वं छु बिचारय् थ्व वास्तु थ्व ब्वनेगु निंतिं चाहिँ, मला आर्किटेक्चर ब्वनेगु निंतिं चाहिँ पिने उपति छु न्हू टेक्नोलोजी चाहिँ नेपालय् वयेमानि च्वं? आः थ्व चाहिँ नि रिसर्चया गाला चाहिँ नि जिं ला चाहिँ नि जिमिगु चाहिँ नि व प्र्याक्टिकल फिल्ड, रिसर्च फिल्ड यक्व दइ। छगुलिइ ला जिं रिसर्च यानागु खः, व चाहिँ नि बिल्डिङय् चाहिँ नि फसाद एलिभेसनय्, मतलब एक्सटेरियर चाहिँ नि भ्यूलय् चाहिँ छु चाहिँ नि तःसा चाहिँ बांलाइ धकाः, उबलय् चाहिँ नकतिनि चाहिँ नि एल्युमिनियम क्ल्याडिङ प्यानल धकाः वइच्वं, एसिपी प्यानल धकाः। अले उबलय् व बांनं लाः थें च्वना, व बांलाः धइथें नं जुल। अले चाहिँ नि व चाहिँ नि झीगु चाहिँ नि 2007-8 पाखे चाहिँ एकदमै चले जुल, झीसं फुक्कसिनं खँ दु। अले व तयेबलय् चाहिँ नि, व प्यानल तयेबलय् चाहिँ नि झीसं बिल्डिङय् चाहिँ नि प्लास्टर नं याये म्वाःल, चाहिँ नि वाल अंगः दय्कल, डाइरेक्ट चाहिँ वया तयाबिल मला, उकिं चाहिँ, अले चाहिँ नि व केही वर्ष लिपा चाहिँ नि व प्यानल चाहिँ नि न्हापा ला झीसं कलर नं तये म्वाः, प्लास्टर नं याये म्वाः, एकदम फाइदा गाः च्वन। अप्वः यानाः व कमर्सियल बिल्डिङ, अब हस्पिटल, अले युज जूगु खः। अले लिपा व चाहिँ नि एक्सप्यान्ड जुयावल, हिट चाहिँ नि उकिं चाहिँ नि एब्जर्ब चाहिँ नि याये मफु जुयाच्वन। अले लिकेज नं प्रब्लम खनेदत र फेड नं जुयावन। अले आः थौंकन्हय् व अप्वः युज मजुल। आः थौंकन्हय् कि झीसं पिने व थने स्वयेबलय् चाहिँ नि आः जिं नं ला पिने ब्वनागु खः खय्त ला। आः पिने व थन स्वयेबलय् चाहिँ पिने व टेक्नोलोजी, झीगु टेक्नोलोजी त यक्व हे पाः का नि। आः झीसं चाहिँ नि व पिने विदेशय् चाहिँ मल्टी स्टोरी बिल्डिङ दय्केत थन चाहिँ झीसं पहिला सोइल टेस्ट यायेमाल। अथे यानाः दय्केत चाहिँ नि हानं झीके चाहिँ नि अयो चाहिँ नि टेक्नोलोजी डेभलप चाहिँ मजूनि धायेमाः। जब व चाहिँ हाई राइजय् वनेत झीत थाकु, झीगु चाहिँ नि सोइल नं मब्यू। हानं झीगु चाहिँ सिटी नं उलि तः नं रं मजू। आः पिनेगु टेक्नोलोजी थौंकन्हय् वया ला, वयेमाः धइगु चाहिँ थ्व हे ला धकाः ठ्याक्क ला धायेगु चाहिँ झीसं हाई राइज बिल्डिङ ला हये फु मखुत। अय् चाहिँ 100 स्टोरी बिल्डिङ अय् ला झीसं चाहिँ हये मफु। चाहिँ झीत सोइल नं मब्यू व चिज। कन्स्ट्रक्सन टेक्नोलोजी, आः चाहिँ डिजाइन वाइज वनेगु धाःसा, आः पिने चाहिँ नि छगू चाहिँ झी ततःधंपिं आर्किटेक्ट दु, जाहा हादिद धाइम्ह छगू चाहिँ नि ब्रिटिश आर्किटेक्ट थौंकन्हय् मदयेधुंकल। वं चाहिँ नि न्हापा उइ डिजाइन चाहिँ नि न्ह्यागु नं डिजाइन यात धाःसा सक्सेस का मेथाय् पिने विदेशय्। व न्ह्यागु डिजाइन याःसा इमिके चाहिँ नि पिने च्वंमिके ध्यबा दु, दय्के फु का। तर नेपालय् चाहिँ नि न्ह्यागु नं डिजाइन याःसां चाहिँ व सक्सेस चाहिँ जुइ मखु का। छाय् स्ट्रक्चर स्टेबल मजू धाइ, सिभिल इन्जिनियर थाय् वनेसातं थुलि चाहिँ नि झीसं थ्व छेँ थुलि पिकाये मज्यू धाइ, क्यान्टिलिभर धाइ झीगु भाषां। थ्व वालं थुलि पिकाये मज्यू, थ्वं लोड थामे मज्यू धाइ। हरेक चिज चाहिँ झीथाय् चाहिँ व चाहिँ नि टेक्नोलोजी मवःनि जुइ धायेमाल। तर अय् जूसां थौंकन्हय् चाहिँ नि स्टिल स्ट्रक्चर नं भचा भचा खना वयाच्वनागु दु का। आः चाहिँ थ्व न्हू टेक्नोलोजी ला। थ्व नं झीसं चाहिँ अर्थक्वेक धुंकाः अप्वः खना, भ्वखाय् वये धुंकाः चाहिँ स्टिल चाहिँ स्ट्रक्चर नं भचा भचा वयाच्वंगु खने दु। आः झीसं पिने बिल्डिङत, पिने विदेशय् गुलि नं हाई राइज बिल्डिङत दु, अप्वः नं स्टिल स्ट्रक्चर हे जुइ। आः व चाहिँ बिस्तारै नेपालय् दुहां वःगु दु, अकिं बांलाःगु पक्ष नं दु, बांमलाःगु पक्ष नं दु। आः व एकदम फास्ट कन्स्ट्रक्सन ला जुइ, तर चाहिँ नि झीसं चाहिँ मि च्यायु चाहिँ आगलागी जुल धाःसा वं चाहिँ झीसं वं काये फइ मखु नि, मेल जुइ फु, पग्ले जुया वने फु। अय् छगू ला डर दइ। हजुर? स्टिल बिल्डिङय्? स्टिल बिल्डिङय्, तर स्टिल बिल्डिङय् नं अय् धकाः तसकं ग्यानापुगु नं मखु, छाय् इपिं चाहिँ कभर ला याइ, फायरप्रुफ मटेरियल नं। छाय् पिने स्टिल दुसा उके पिने चाहिँ कंक्रिट कभर याइ ला, आपायुपट्टि दय्‌काः पिने दुने चाहिँ नि स्टिल मेम्बर तयाः अय् नं याः ला याइ दु। तर चाहिँ नि झीसं पिने च्वंगु विदेशय् च्वंगु फुक्कं चिज चाहिँ थन हयेत चाहिँ नि भचा थाय् थाकुनि धायेमाः, अनि प्रविधित थन टेक्नोलोजी हयेत थाकुनि। थुकी झीगु अपार्टमेन्ट प्लस मल्टी स्टोरी बिल्डिङया पति बारे न्ह्यथनादिल नि मला। थन नेपालय् नं खनाच्वनागु दु कि उखुन्हु आः भूकम्पं नं झीसं यक्व बिल्डिङत मला, अझ अपार्टमेन्टत झीसं स्यंपति स्यं खना मला, भचा ड्यामेज जू, भचा यक्व ड्यामेज जू नं खना। अथेसां नं दइ नि, व स्वयां न्ह्यः हे ला अहिले गभर्नमेन्ट दइ नि, इभन व बिल्डिङ दय्‌कीपिन्सं नं भचा थ्व रिस्क खः धकाः ला स्यू हे जुइ मला। बिल्डिङ, मल्टी स्टोरी बिल्डिङ दय्‌केगु निंतिं। अथेसां नं आः थ्व अप्रुभ जू, प्लस गुलि नं बिल्डिङ दय्‌काच्वंगु दु, व छु, अथे अपाय्‌सकं दइ नि पोलिटिक्स हे खः कि, भचा सरकार भचा नियम कडा मजू खः कि गथे खः? व चाहिँ नि, गुगु नं मल्टी स्टोरी बिल्डिङ दय्‌कल, व झीसं मल्टी स्टोरी का यक्व तला नं मरु। जम्मा चाहिँ नि 17 तला तक का चाहिँ नि, मला झीत व बियातःगु दु, झीत पर्मिसन हे बियातःगु दु। बियातःगु दु 17 तला का, व बाइलज धइगु छगू कानुन दु। उके 17 तला का बियातःगु दु, आः 17 तला अप्वः वन कि थुलि तला तक आः चाहिँ नि 20-25 तक वल थें नं च्वं। व चाहिँ नि, व धले जू, कोरु चाहिँ नि कानुन डिजाइन जक यानाः नं जू मखु नि। उके फाउन्डेसन जग, न्ह्यागु नं बल्लायेत पहिले जग बल्लाये माल। जगय् चाहिँ नि, उके निम्ति चाहिँ नि फाउन्डेसन टाइप दइ, राफ्ट फाउन्डेसन दइ, या बा पाइल फाउन्डेसन दइ। आः व गुलि वने माःगु खः, उलि मवना बियु। अले उके तये माःगु चाहिँ नि रेन्फोर्समेन्ट बारत बांलाक मतय् बियु, उइत टाइ बांलाक याना मबियु। अले व चाहिँ नि फुक्क इन्जिनियरतय्‌त जक नं अप्वः यानाः सिभिल इन्जिनियर डिजाइन जुइ उके। तर उइत जक नं दोष बिया मज्यू छाय्, व ज्या ला चाहिँ नि इमिसं ला डिजाइन जक याइ, वया बाद ला वनेगु धइगु ला झी ज्या याइपिनिगु ल्हातय् वनेगु, वर्करतय् ल्हातय् वनेगु। इमिसं चाहिँ नि हरेक रेसियो दइ चाहिँ नि, सिमेन्ट स्यान्ड रेसियो, वया बाद चाहिँ उके डेप्थ वनेगु, वया बाद चाहिँ रेन्फोर्समेन्ट बार गय् यानाः टाइ याः ची माल, मला चिउ गय् यानाः चिउ धइगु नं दइ, फुक्क टेक्निक दु। व चिउ फुक्कं मिले मजुल कि नं, गुगु नं बिल्डिङ झीसं भत्के जू खन नि, व फुक्क चाहिँ व मिले मजुया खः। व चाहिँ नि नत्रसा व जुन चाहिँ एपार्टमेन्ट ए धले जुइ, ए चाहिँ झी पहिले सोइल टेस्ट याये माल, बिल्डिङ दय्‌के न्हापा, हाइराइज बिल्डिङ दय्‌के न्हापा सोइल टेस्ट याना याइ, मयाक चाहिँ नि हानं सरकारं पर्मिसन चाहिँ मब्यू। सरकारं पर्मिसन चाहिँ सोइल टेस्ट नं याइ, इमिसं चाहिँ अन न्ह्यःने वनाः चाहिँ प्रेजेन्टेसन नं ब्यूमाः, व चाहिँ नि थु थु कारण थ्व बिल्डिङ दय्‌के ज्यू, स्टेबल जुइ धकाः धाइ। व चाहिँ नि फुक्क स्यं चाहिँ झीगु चाहिँ नि वर्कम्यानसिपया कमजोरी धायेमाल का। ज्या याइपिनिगु ल्हातय् भरोसा बांमलाः। आः बिचबिचय् चाहिँ नि उखे थुखे करप्सन धइगु चाहिँ नि ला झीसं मस्यू खँ जुल मला। उके चाहिँ धाये मफु। आः थुखे थुखे दइ नि थुलि बरस सिमेन्ट दयेमाःथाय् चाहिँ थुलि घटे याः एरिया ला छगू निगू दुसा ला धाये मफु। तर चाहिँ नि वर्करतय् नं ल्हाः यक्व दु नि उके बांमलाइगुलिं, स्यनीगुलिं। या थुकी झ्वलय् विद्या दली म्यामं लालानादीगु दु, अझ वय्‌कःयात न्ह्यसः तयादीत इनाप। ज्वजलपा। नितु ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा। ज्वजलपा म्याम। छिगु खँ न्यनाः ला न्ह्यइपुसे च्वना ला। द छगू न्यनेमास्ति वःगु खँ दु नि। आः न्हापा न्हापा झी चा, अप्वाः, धलिं, सिं जक छेँ ला न्हापा न्हापा। हजुर। अनं लिपा आः न्हू प्रविधि धाये कि आः ढलान याः। अले चायागु छेँ स्वयाः ढलान यायेगु मज्यू तांन्वः अनेक खँ ल्हाइ नि। आः व ढलान याःगु छेँ हे थौंकन्हय् कन्टिन्यू जुयाच्वन। आः व धुंकाः नं आः झी सर्वसाधारणय् अथवा भचा ततःधंगु बिल्डिङय् नं आः चाहिँ व दु नि नँयु तताःजाःगु सत्तरी अया याःगु युज यात ला अया, अले व अया नँयु युज यानातःगु छेँ आः ढलानयु छेँ ला 100 वर्ष धाइ मतलब आयु। आः उकियु आयु गुलि तक दु जुइ ला व छगू न्यनेमास्ति वः। अले आः वयागु छेँ चाहिँ झीत ज्यालगय् जू ला कि मजू आयु हिसाबं। अले व नं जुल, अले हानं गुम्हं गुम्हं चाहिँ 5 तला 5 तला ढलान याना तइ। अले हानं च्वय् थकाये माल कि हानं नयु हे युज याइ का हला। अया अया प्रविधि ज्यालगय् जू ला कि मजू, छिउ विचारं छकः धयादिसँ। सुभाय्। हजुर, हस्। व चाहिँ नि न्हापा झीउ चाहिँ नि चायु छेँ धाये माल मला, चा तया, गुलि ला कचि आपा, दुने कचि आपा जुया पिने भू आपा तया दय्‌कातःगु दइ, झी न्हापा न्हापा पुलांगु छेँ। अले छौ बखतय् वया चाहिँ नि आकन छिं धयादिउ थें, फुक्कसियां चाहिँ नि ढलान यायेगु सुरु यात, कंक्रिट हाउस का मला, ढलान यायेगु व यात। अले कंक्रिट व चाहिँ नि ढलान याये धुंकाः चाहिँ लिपा बिस्तारै सुरु जुल धाःसा मनूत आकन छिं धयादिउ थें चिकु ला चिकु तानबलय् तानं खः। हजुर, हजुर। तानबलय् तानं। उके जिमिसं धायेमाल हिट इन्सुलेसन मजू धायेमाल ला। मजुल, हजुर, हिट मजू। न्हापा न्हापा झी पुलांगु छेँ चाहिँ नि चिकुलां नं दुने लुमंसे च्वं। तानबलय् दुने तानं मजू। मजू, हजुर। शीतल। अले आः वया चाहिँ नि मनूतय्‌सं एकदम थ्व चाहिँ नि जिमिगु आर्किटेक्चर सोसाइटी नं धाःगु एकदम अवेरनेस दु नि, थथे याःगु चाहिँ नि छेँ चाहिँ एकदम ठीक खः। आः झीसं दय्‌केबलय् यति 1000, 2000 दय्‌कल धाःसा चाहिँ नि चायुपति व चाहिँ तया अंगः, आपाः अंगः दय्‌काः छेँ दय्‌के माः धकाः धाइ। अले व चाहिँ नि, व चाहिँ नि कंक्रिट तया दय्‌केबलय् छु पाः धकाः धाल धाःसा चाहिँ नि झीसं चायु अंगः तया दय्‌केबलय् चाहिँ नि झीकले थाय् चिचिकू जक जुयाच्वनी। झीगु एरिया ला झी भित्री शहरय् च्वनेगु खःसा झीगु छेँय् 1 आना, 2 पैसा, गुं 2 आना, म्याक्सिमम 2 आना जुयाच्वनी। अंगः चाहिँ नि झीसं चाहिँ न्हापाया खँय् स्वयेसा मिनिमम नं 18 इन्ची माः का। चायु अंगः दय्‌केबलय् झी न्हापा पुलांगु छेँय् अंगः चाहिँ मिनिमम नं चायु तत मन्दिरपाखे ला 20, 28, 30, 32, 36 इन्ची दइ। झीगु छेँय् खःसा 28 इन्ची, 18 इन्ची दइ नि। 18 इन्ची अथवा चाहिँ नि 24 इन्ची, क्वय् 24 इन्ची, क्वय् 18 इन्ची, अले अंगलं यक्व थाय्‌का का। अंगलं यक्व थाय्‌का। अले व चाहिँ जबकि कंक्रिटं छेँ दय्‌केबलय् अंगलं चाहिँ कम थाय्‌काइ, पिलरं जक थाय्‌काइ, अंगलं 4 इन्ची दय्‌कूसां गाःगु, 4 अंगः छुं हे महत्त्व, 4 इन्ची अंगः दय्‌की जुल, वयां बाद चाहिँ अझ छु जुइ, तानबलय् तान, चिकुलां चिकुल। आः उके नं 4 इन्ची सट्टा 9 इन्ची तया बिचय् भ्वाइड तया दय्‌कूसा क्याभिटी वाल धाइ, याना दय्‌कूसा हिट चाहिँ नि चिकुलां चाहिँ चिकु मज्यू, फं मज्यू खः। अले व चाहिँ नि झीसं चायु अंगः एकदम थाय्‌काः जू नि, व बिस्तारै चाहिँ नि हरेक लोप जुयावन धायेमाल। तर व धलिं तया दय्‌केबलय् उखुन्हु भ्वखाय् ब्वलबलय् छेँ, अय् छेँ दुं, 1000, 2000 छेँ जक ला तुं हे मदुं धाःसां ज्यू, छाय् बल्लाः व। चायु छेँ चाहिँ बल्लाः, धलिं चुकू तइ, धलिंलय् चुकू तइ तइ, अकिं व चाहिँ बल्लाः, खासै चाहिँ नि बुनु। अले ए जुजु आः हानं चाहिँ नि दलजिं धयादिउ थें, वयां बाद चाहिँ नि कंक्रिटयु छेँ दय्‌कल, अले पिलर चाहिँ धसक त लिपा चाहिँ नि उयां च्वय् स्टिलयुपति मेम्बर तलगा तइ, नयुपति व तलगा, नयु चाहिँ तया तमानं दय्‌कल हल खः। आः व नयुपति चाहिँ तयेबलय् गय् जुइ धाःसा बमलायु ला खये मखु, नयु हे नै व पिलर तया छेँ दय्‌केबलय् बँ चाहिँ बँ हे लाइ, बँ चाहिँ बँ हे लाइ। उके चाहिँ लः वंके मज्यू नि। लः वंकेले चाहिँ झी नधयु चाहिँ खतं नइ, खतं नल कि खतं नव क्यान्सर धयु बराबर धाइ नि। झीके क्यान्सर जुइ मज्यू धाःथें नये नं खतं वंके, खतं नके मज्यू धाइ नि। जस्तो ढलान यायेबलय् नं चाहिँ ढलान नं चाहिँ एकदम कम्प्याक्ट जुइमाः, उके दुने भ्वाइड जुल लः दुहां वन कि जुन चाहिँ नि न खतं नल कि व चाहिँ गुगुं बेलाय् चाहिँ नि कोल्याप्स जुइ फु। छाय् दुने खतं नन, खतं नन व चा बराबर जुइ। अले आः झीसं व चाहिँ नि स्टिल मेम्बरयु, नयुपति ततःत्याःगु मेम्बर दय्‌कल धाःसा व छेँ ला बँ लाइ। तर उके चाहिँ झीसं व नयुपति मेम्बरयात चाहिँ नि फायर प्रुफ धाइ, आगो लागि मजुयु, मि मथियु चाहिँ नि कभर चाहिँ यायेमाः बांलाक। लः मवंक वाटर प्रुफ जुइमाल। व फुक्क कभर यात धाःसा चाहिँ नि व छेँ चाहिँ बँ चाहिँ बँ लाइ। तर फास्ट कन्स्ट्रक्सन याकनं नं छेँ सिधइ। व दय्‌केगु न्हापा नं छाय् धाःसा थौंकन्हय् मनूतय्‌सं दय्‌कागु कारण उके चाहिँ नि एकदम कन्स्ट्रक्सन एकदमै याकनं नं बिल्डिङ दय्‌के सिधइ। बिल्डिङ दय्‌के सिधल कि चाहिँ नि उके चाहिँ फायर नं बालं बी दत, फायर वल मला। ततःखागु छेँ जस्तो कमर्सियल, हस्पिटल, अय् उके दय्‌कल धाःसा बालं बिल कि झीत फायर याकनं उके व याना जुयाः नं व नयुपति स्टिल मेम्बर त व धायेमाल गने। व बमलाइ का चाहिँ व नं बँ लाइ। आः व हे खः कि झीसं चाहिँ उके चाहिँ ज्यामित, ज्याइपिं चाहिँ बांलायेमाल का। उके चाहिँ नि नट बोल्ट सिस्टम जुइ, वेल्डिङ जुइ कि त्यो वेल्डिङ जुइ, व चाहिँ झीसं बांलाक यायेमाः। अले कभरिङ नं बांलाक यायेमाः। उइत चाहिँ कभर चाहिँ बांलाक तयेमाः। आः छाय् बिल्डिङ विदेशय् चाहिँ अप्वः यानाः नयु हे अप्वः नं दइ, साथ साथै कंक्रिट नं दु। अय्‌जूगुलिं उके नं व नं बांलाः, बांलाः धायेमाः। ज्वजलपा। सुभाय्। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् विद्या म्याम, छाय् निंतिं। अथे लोचन मानन्धरजुं नं ल्हाः ल्ह्वनादिया दु, हजुर, वय्कःयात नं फुर्सद तयादी। ज्वजलपा। ज्वजलपा, सुभाय् निथु। जि, सरी, योजनाजी, भतिचा छिगु न्हाचः ला न्यनाच्वनागु बिगिनिङय्, तर I got the miss in the middle. छगू चाहिँ छि आर्किटेक्ट धयादिल, जि छगू न्यनेमास्ति वः, अन्यथा कयादी मते जिं क्वेसन न्यनेबलय्। जितः चाहिँ छु भतिचा चाहिँ नेपालय् वयाच्वनागु खःला। आः छि चाहिँ आर्किटेक्ट धयादिल, अले उकी नं चाहिँ सिभिल इन्जिनियरया भतिचा पार्ट नं दु, अले थथे धाल। I mean, each and every department, each and every subject has got its own sub-subject दइ मखु ला। जितः चाहिँ छु एक्सपिरियन्स जुल धाःसा नेपालय् वयेबलय् उखुन्हु तिनि चितलांगेय् वनाबलय् नि, छगू group, I mean, NGO is planning to build the health post, a bigger health post, not like the health post that we see in the villages. अले अन व चाहिँ नि, it is health post खना। The question is, व आर्किटेक्ट याइपिसं, बिल्डिङ दय्कीपिसं खालि बिल्डिङ जक दय्कीगु ला कि सराउन्डिङ एरिया चाहिँ नि road, who does it belong to, व रोड बने यायेगु चाहिँ नि सुयागु ज्या? I mean, अन छु जुल धाःसा नि बिल्डिङ दय्कल, तर रोडया बा, you know, गुलि तक स्पेस चाहिँ नि त्वःतेमाः धयागु, it is not there. And then neighbor तय्त वयाः छु धाःवल धाःसा, now you have to give the land because there is no road and there is another land for somebody else to build the house. My question is, छिकपिसं जुन ड्रइङ यायेबलय्, isn't it some, whose responsibility is to build the road to get to that house and the surrounding houses? That's one question. छिं न्हाचः खँय् चाहिँ धयादिल कि झी नेपालय् history architect is very important and nowhere else like our, which is important वने नि। तर व हिस्ट्री न्यना, हिस्ट्री स्वया, थौंकन्हय् चाहिँ गु बिल्डिङ बने जुयाच्वंगु खः, how would you feel? न्हापाया बिल्डिङ व आःया चाहिँ झीसं मोडर्नाइज बिल्डिङ दय्का, where at the moment थ्व स्वयेबलय् चाहिँ हरेक मनूतय्सं स्यू कि झीथाय् नेपालय् चाहिँ ह्यापह्याजर्डली छेँ दय्काच्वंगु दु। अले व छेँ दय्केगु छिं नं धयादिल कि आर्किटेक्ट चाहिँ ड्रइङ यायेगु जक खः, तर उकी चाहिँ सिभिल इन्जिनियरया चाहिँ फुकं दु। तर do you talk each other? छाय्धाःसा न्हापा ला छम्ह मनुखं छेँ दनी का, मखु ला। छम्ह मनुखं चाहिँ आर्किटेक्ट ओभरसिज चाहिँ छेँ दनी। थौंकन्हय् ला, I mean, आर्किटेक्टया ज्या चाहिँ खालि ड्रइङ जक यायेगु, सिभिल इन्जिनियरया चाहिँ खालि व नयेगु अयागु जक यायेगु जुल। अले अन कन्ट्र्याक्टर दइ। That contractor doesn't communicate each other because I was involved in one or two things, but जिं खँ सियाच्वंगुलिं नि छितः धयाच्वना छु धाःसा नि, architect and constructor and the civil engineer, to me, छगू new experience, to me, they don't speak each other. They don't talk each other. Architect just gives a drawing and let the owner deal everything. अथे नं जू दु, छिगु चाहिँ एक्सपिरियन्स छु दु थें? That is my two questions. हजुर, हस्। Thank you. हजुर, हस्। अब छिं धयादीगु थें, झी वा चितलांगेय् खँ ल्हानादिल, मखु ला, अन हेल्थ पोस्ट दय्कल, रोडया चाहिँ बास खास चाहिँ प्रोभिजन मरु, नेबरतय्सं चाहिँ नि खँ ल्हानाच्वन। अब गय् धाःसा, झीगु चाहिँ नि आर्किटेक्टतय्सं चाहिँ छु याइ धकाः धाःसा, छुं नं चिज चाहिँ, रोड चाहिँ नि गय् याना वनेमाः, हाउसिङ धकाः धाइ, मखु ला, यो चाहिँ डेभलपमेन्ट चाहिँ याये फु, रोडया चाहिँ रोड लाइन गय् याना वनेमाः, गुलि गुलि साइज प्लटिङ जुइमाः, यो प्लट चाहिँ यदि चाहिँ सुनां चाहिँ छुं खालि जग्गा बिल धाःसा चाहिँ के प्लटिङ थुलि चाहिँ प्लटिङ दय्काब्यु, थथे थथे याना दय्काब्यु, व चाहिँ प्लटिङ रोडया साइज चाहिँ थथे जुइमाः। हानं चिज रोडया साइज चाहिँ गभर्नमेन्टं चाहिँ डिफाइन यानातःगु दु का। छुं नं बिल्डिङ, छुं नं हाउसिङ यायेबलय् 8 मिटर, 4 मिटर, 6 मिटर, मेन रोड चाहिँ थुलि दयेमाः धकाः यानातःगु दु। आः थथे चिज शहरय्, सपोज चितलांगेय् खँ ल्हायेगु खःसा, झीसं न्हापा नं रोडया चाहिँ नि लाइन हे दय्केगु खःसा, उकी अन चाहिँ छगू बाइलज धाःगु छगू दइ, कानुन धइगु छगू दु बाइलज का। अन चाहिँ नि चितलांगेय् नं दु, जुइमाः। अले व लंकायेबलय् चाहिँ नि, आः झी सर्वसाधारण मनूतय्सं चाहिँ थःगु चाहिँ नि जग्गा चाहिँ हतपति बी मफु का। अले व न्हापा गुलि दु खः, उलि हे युज यानाच्वनी। अले व चाहिँ लँ चिप जुयाच्वनी। अले चाहिँ, अले व हेल्थ पोस्ट दय्कल वनेत गाडी वनेत थाय् दइ मखु, व चाहिँ छगू दयाच्वनी। आः व सरकारं गन गन चाहिँ ल्यान्ड पुलिङ का, जग्गा अधिग्रहण याये दइ, उके ल्यान्ड पुलिङ का कयाः चाहिँ नि इमित सर्टेन चाहिँ मुआब्जा बियाः ल्यान्ड इमित जग्गा नं काःगु दु, जग्गा कयाः लँत बियाइ, उके चाहिँ नि अले मनूतय्त वने न्यासि वनीगु लँ पेटिका नं दय्की फुक्क याइ का। हजुर। Let me interrupt on this one. छिं धयादिल लँ चाहिँ नि, जग्गा थुवाः नं लँ बी मखु धाल का मखु ला। If it's a 8 meter चाहिँ त्वःतेमाः, आर्किटेक्ट चाहिँ गु ड्रइङ याःगु खः, उलि चाहिँ नि architect from the beginning to the end स्वयाब्यू जूसा ला, व लँ त्वःतू मत्वःतू ला अबलय् सी दइ नि। तर अन चाहिँ नि आर्किटेक्ट नं बांलाक स्वःम्ह, सिभिल इन्जिनियर नं बांलाक स्वःम्ह, खालि कन्स्ट्रक्टर त्वःतयां, अले इन the end चाहिँ नि का, व नं मजिल, व नं मजिल। Okay, what I'm trying to, don't take me wrong, जिगु थःगु एक्सपिरियन्स वा जिं न्यनातयागु एक्सपिरियन्स छु जुइ धाःसा, आर्किटेक्ट त they don't go to that, जिं स्वयेबलय् का, खः ला मखु ला, मखु ला। तर they don't actually supervise or they don't see, इमिगु चाहिँ नि ज्या याये मखु धकाः धाःगु न्यना का। छिं स्वयेबलय् अथे खः ला? व चाहिँ नि छगू गय् धाःसा नि, व डिजाइन यायेबलय्, ड्रइङ याये धाःसा झीसं चाहिँ डिजाइन यायेबलय्, ड्रइङ समेत डिजाइन यायेबलय्, व छगू बाइलज अन्तर्गत चाहिँ यायेमाः झीसं। साइटय् चाहिँ नि न्ह्यःने कुतः चाहिँ नि यदि राइट अफ वे धइगु दइ, ROW धाइ, व चाहिँ नि थुलि सेटब्याक चाहिँ त्वःतेमाः धइगु दु का। व सेटब्याक त्वःता आर्किटेक्टसं डिजाइन याइबलय् झीसं रिमोट एरिया चाहिँ नि बाइलज मरु, अले व चाहिँ न्ह्याथनाः नं ड्रइङ डिजाइन याः का। तर चाहिँ व गन गन नगरपालिका दइ, अन नं चाहिँ छगू बाइलज धाःगु छगू कानुन खः व बिल्डिङया। उके चाहिँ व अनुसार चाहिँ यायेमाः। रोडय् नै न्ह्यःने चाहिँ बिल्डिङ दय् थुलि मिटर चाहिँ झी चाहिँ सेटब्याक त्वःतेमाः। सराउन्डिङय् नं झ्याःतय् खःसा थुलि त्वःतेमाः धइगु दु का। अले पब्लिक बिल्डिङ खः ला, रेजिडेन्स बिल्डिङ खः ला नं धइगु दइ। जस्तो स्कुल, हेल्थ पोस्ट दय्कूगु चाहिँ सराउन्डिङय् काठमाडौंलय् चाहिँ नि 3 मिटर त्वःतेमाःसा, आः चाहिँ नि यलय् ख्वपय् वनाः 2 मिटर त्वःतूसा गाः धइगु दइ। अयो फुक्क स्वयाः चाहिँ नि डिजाइन याइ, अथें चाहिँ डिजाइन चाहिँ झीसं याइ मखु। आः व डिजाइन याये धुंकाः चाहिँ नि जब क्लाइन्ट सिभिल इन्जिनियरयाथाय् वनी, सिभिल इन्जिनियरं चाहिँ नि नं प्रोपर डिजाइन याइगु के छु छु माः खः गथे फुक्क। अले व अकन झी लोचनजीं धयादीगु थें जब व चाहिँ नि आः कन्स्ट्रक्सन याये माल, कन्स्ट्रक्सन याये वनेबलय् चाहिँ नि यदि अन चाहिँ नि सुपरभिजन बांलाक मजुल धकाः धाःसा चाहिँ नि व चाहिँ एकदम हवाजारली न्ह्याथनाः नं दय्के फुगु। व चाहिँ जुन चाहिँ झीसं सेटब्याक का लँ चाहिँ झीसं थुलि त्वःतेमाः, 3 मिटर त्वःतेमाः, अथे प्राइभेट बिल्डिङ अथवा हस्पिटल, कमर्सियल जा 6 मिटर त्वःतेमाः धइगु दु का काठमाडौंलय् सा, आः ख्वपय् चाहिँ नि 3 मिटर, 4 मिटर धइगु दु। अले अयो त्वःतेबलय् चाहिँ व चाहिँ इमिसं त्वःती मखु का व। आः उइत चाहिँ झीसं सुइत दोष बियु का धाल धाःसा, के चाहिँ नि व चाहिँ नि व थाय् चाहिँ नि, व चाहिँ नि, गु चाहिँ दिदी धाइ, लोचनजी धयादीगु थें, व हेल्थ पोस्ट चाहिँ नि गभर्मेन्टल खः ला प्राइभेट खः, क्लाइन्ट चाहिँ व धइगु दइ। आः गभर्मेन्टल खःसा चाहिँ नि गभर्मेन्टं चाहिँ थुलि यायेमाः धइ, व चाहिँ व अनुसार याना यंकी इमिसं। यसै प्राइभेट खःसा चाहिँ क्लाइन्टं चाहिँ का थ्व ड्रइङ दत, डिजाइन दत, आः झीसं थुलि त्वःतेगु मखु का चाहिँ कन्ट्र्याक्टर व उयो खँ मिले जुल धाःसा चाहिँ नि उके चाहिँ नि इमिसं तुं एभोइड चाहिँ याइगु, इन्जिनियरतय्, सिभिल इन्जिनियरतय्, आर्किटेक्ट एभोइड याइगु। इमित यदि सिभिल इन्जिनियर, आर्किटेक्ट सःतल धाःसा चाहिँ नि वनी, इमित एभोइड आः प्राइभेट सेक्टरं चाहिँ नि एभोइड नं याःगु खने दु। उके यानाः नं गुलि चिज स्यानाच्वनी नि। व चाहिँ नि, व तिनि स्वम्हसिया बिचय् चाहिँ कम्युनिकेसन चाहिँ मजू मखु। सिभिल इन्जिनियर, आर्किटेक्ट ला प्रायः चाहिँ फिल्डय् वनाच्वंगु दइ। तर चाहिँ नि, एभोइड यात धाःसा क्लाइन्टं चाहिँ नि चाहे मजुल, चाहे क्लाइन्ट वनेसाथ सिभिल इन्जिनियर, आर्किटेक्ट चिज बुझे मजुल चाहिँ थ्व थुने यायेमाः धकाः थुंकूगु नं दु का। थ्व चिज बुझे थथे दय्के मज्यू, झीसं थ्व थुने यायेमाः धकाः थुंकी। अय्‌जूगुलिं चाहिँ इमिसं प्राइभेट सेक्टरं चाहिँ नि प्रायः चाहिँ एभोइड यायेत स्वयेत। अले यदि हानं व नं ततःखागु बिल्डिङ जुल धाःसा चाहिँ नि, अन चाहिँ नि झीसं कम्पल्सरी चाहिँ नि इन्जिनियरत वनेमाः, आर्किटेक्ट वने वनी, एभोइड चाहिँ याइ मखु, वनेमाः। उके चाहिँ नि पुरा कन्ट्र्याक्ट चाहिँ साइन यानातःगु दइ। व चाहिँ नि वनी। आः चिचिखागु बिल्डिङय् चाहिँ अप्वः यानाः चाहिँ जिं नं खँ पुरा एभोइड यानाच्वंगु दइ छाय्‌धाःसा इमि थःगु हे बिचाः जुयाच्वनी, कन्ट्र्याक्टरत थःगु हे बिचाः जुयाच्वनी, अले खँ मिले जुइ मखु। अले व एभोइड याइ चाहिँ खः व चाहिँ। व चाहिँ चिचिखागु बिल्डिङय्, ततःखागु बिल्डिङय् ला चाहिँ नि न्हापा साइन यानातःगु दइ, र गभर्मेन्टलय् चाहिँ नि हानं सरकारी बिल्डिङ जुल धाःसा चाहिँ नि उके चाहिँ कम्पल्सरी चाहिँ सिभिल इन्जिनियर दये दइ, आर्किटेक्ट नं दये दइ। अले गन अनुसार नं दइ, हजुर। गन छेँ दय्‌केबलय्, हाउसिङय् नं जुइबलय् चाहिँ नि रोड दय्‌केगु ला गभर्मेन्टया ज्या मखु ला? रोड चाहिँ नि न्हापा चाहिँ डिजाइन याइ, व चाहिँ डिजाइन चाहिँ आः थथे यानाः लँ वनेमाः का डिजाइन याइ। दय्‌केगु कन्स्ट्रक्सन धायेमाल, कन्स्ट्रक्सन चाहिँ ज्या स्वइ फुक्क सरकारं चाहिँ नि स्वये माल, व चाहिँ सरकारं स्वइ। अले छिं थ्व रोडया ला छिगु ज्या मखु, आर्किटेक्चर। भतिचा जि चाहिँ नि, जि small brain just doesn't, you know, ज्या मयाःगुलिं जिं छु न्यने मास्ति वल धाःसा झीगु नेपाः देय्‌यात आः काठमाडौं छगू जुल, भक्तपुर, इन्फ्रास्ट्रक्चर न्हापा जू ला जुइ हे धुंकल। आःयात चाहिँ नि झीगु सिटीयात चाहिँ नि रोड वा आः छिं ला आर्किटेक्ट धयादिल मखु ला, whether it comes to रोडया ला वल वल मस्यू जिं। झीथाय् चाहिँ नि नेपालय् आर्किटेक्ट, I mean, infrastructure जक दु जूसा थ्व नेपाः काठमाडौं वा काठमाडौं पिने, not only Kathmandu, काठमाडौं पिने नं नि एकदमै बांलाइ जुइमाः। आफ्टर the Chitlang एक्सिडेन्ट, जिं न्यनागु अनुसार, चितलाङय् एक्सिडेन्ट जुइसां चाहिँ मनूत चाहिँ नि वनेगु कमय् जुल धकाः धाःगु न्यना का ला। र आः उखुन्हु वनाबलय् चाहिँ रोड is, road मनूत चाहिँ, I don't know whose responsibility is it, road दय्‌कीबलय् धइगु नि। I mean, landslide जुइ चाहिँ स्वये माल, अया स्वयेत चाहिँ नि, वं व मस्वः धाइ, वं व मस्वः धाइ, तर रेस्पोन्सिबिलिटी ला छम्हय्‌सिगु ला काये माल नि कि मखु ला। तर इन्फ्रास्ट्रक्चर मदुगु यानाः चाहिँ झीगु देय् भतिचा चाहिँ नि not accessible, मनूतय्‌त थाकु दुनि, मोटर दुसा नं मज्यू। अय्‌जूगुलिं छिगु बिचारय् छु याःसा ज्यू ला, as an sort of academician, छिं चाहिँ नि स्टुडेन्टतय्‌त स्यनीगु चाहिँ नि, फिल्डय् यंकाः स्यनीगु खः ला कि, अय् दु ला कि मदु झीथाय्। फिल्डय् वंबलय् चाहिँ, let's just say चाहिँ नि, छिं ला रोड नं वः जुइ, I mean, it must come. Road engineer वनीबलय् चाहिँ नि, रोडय् चाहिँ नि, चितलाङय् थ्यंगु रोड, 1 घण्टां थ्यनीगु चितलाङ रोड, वा उ चाहिँ नि 4 घण्टां थ्यनीगु रोड हे, छिं स्वयादिसँ, छिकपिन्सं चाहिँ नि गुलि तक फलोअप यानादिया। I mean, I just wanted to know. व रोड चाहिँ नि, I mean, since I know 10 years, जिमि केहेँ अन ज्या याइगु खः, 10 years त चाहिँ नि, रोड स्वयाच्वनागु खः, आः तक बांलाः मजू नि। But does it just belong to, I mean, व खालि गभर्नमेन्टया जक खः ला कि, or it people who is professional, who is design, इमिगु रेस्पोन्सिबिलिटी मदया खः ला कि थ्व जू? I mean, पब्लिकतय्‌सं ला भोगे यानाच्वंगु दु नि। अन च्वंपिं मनूत दु, मार्केटिङ मजू because of the road धकाः धाःसा छिकपिनिगु चाहिँ नि एज एन एकाडेमिशियन, झीसं चाहिँ नि, theory and practical may be different, but still, झीगु कन्ट्रीला चाहिँ नि, we are responsible as well, I suppose. छिगु चाहिँ नि बिचारय् गथे थें च्वं ले? गय् यानाः चाहिँ नि आः थ्व, how do we go forward with this? आः रोडया खँ छु चाहिँ जिगु सेक्टरया मलाःसां आः झीसं चाहिँ नि थ्यंक स्वयेबलय् चाहिँ रोड चाहिँ आः छुं नं सिटी डिजाइन याये चाहिँ नि हानं आर्किटेक्टतय्‌सं डिजाइन याइगु नं खः। पहिले छुं सिटी अथवा चाहिँ नि शहर अथवा गाँया, मतलब छुं रोडया चाहिँ, रोड चाहिँ गुगु चाहिँ सेक्टरय् वनेमाः, गय् यानाः वनेमाः, सु साइजय् वनेमाः धकाः चाहिँ नि बाइलजया अन्तर्गत च्वनाः चाहिँ झीसं आर्किटेक्टतय्‌सं डिजाइन चाहिँ याइ। आः कन्स्ट्रक्सन स्वयेबलय् चाहिँ सिभिल इन्जिनियरं चाहिँ पुरा चाहिँ उकिया चाहिँ नि क्यालकुलेसन याइ। कन्स्ट्रक्सनय् चाहिँ नि लगानी याइम्ह ला सरकारं खः। आः चाहिँ नि झी इन्डिभिजुअल चाहिँ नि गुना सुनानं रोड दय्‌के माल का, आः तक चाहिँ नि झीसं चाहिँ नि दय्‌कूगु चाहिँ मस्यू का, सर्वसाधारण धायेमाल का। आः व सरकारं लगानी याइगु खः। आः उकिया सुपरभिजन बांमलात कि चाहिँ रोड याकनं नं स्यनी खः। आः उकिया चाहिँ नि जिमिसं चाहिँ डिजाइन जक याइ, उकिया चाहिँ स्लोप मेन्टेन याये, उकिया चाहिँ नि थिकनेस गय् तये, उकिया छु छु मटेरियल गय् यानाः तये धइगु फुक्क क्यालकुलेसन चाहिँ सिभिल इन्जिनियरं याइगु खः। आः उकिया सुपरभिजन बांमलात कि चाहिँ नि हरेक रोड चाहिँ याकनं नं स्यनी खः, दय्‌कूगु मिले मजुइ नं खः, स्लोप मेन्टेन मजुल कि आः झी गाडी कुतुनाः एक्सिडेन्ट जुइ नं, अथे जुइमाः। आः चाहिँ उकिया चौडाइ ब्या मगात कि नं, अले छगू चाहिँ न्हाचः झी वाकवे धाइ नि, व चाहिँ नि पेडेस्ट्रियनतय् निंतिं, न्यासि वनीपिन्त चाहिँ नि थाय्, व चाहिँ आः न्हू न्हू दय्‌कूगुलिं झन तये मल, मनूत न्यासि वनेत थाकु, एक्सिडेन्ट जुइगु कारण छगू व नं खः। व चाहिँ नि आः स्वयेमाःगु चाहिँ नि झीसं छगू चाहिँ नि सर्वसाधारण अवेर चाहिँ जुइमाःगु खः। धाःसा सरकारं चाहिँ नि, सरकारं नं एकदम बांलाक चाहिँ स्वयेमाःगु चाहिँ खः थें च्वं जिं स्वयेबलय् चाहिँ। सरकार, झी फुक्कसियां धयाजुक च्वना, सरकार धयाजुक च्वना, जिं चाहिँ छु धाये धुन धाःसा नि, सरकार is something that यो ओभरअल धायेमाली का, मखु न्ह्याम्ह न्ह्याम्ह। जिगु चाहिँ क्वेसन छु जुइ धाःसा नि, सरकार is something that झीसं ब्लेम ला याये फु, तर जिगु बिचारय्, I may be wrong, professional as a, छिं धयादिल सुपरभिजन मगाः धकाः धयादिल खला। हजुर, हजुर। सुपरभिजन मगाः, not because of the government नि। सुपरभिजन त, it's our duty to demand, it's our duty, छिकपिन्सं चाहिँ नि रोड दय्‌कीबलय् मनूत चाहिँ उलिमछि सिनाच्वंगु दु। बस एक्सिडेन्ट जुयाः उलिमछि सिनाच्वंगु दु। But who does the supervision? It's not the government. It's the people who make the road. इमित स्लोप मगाः थें यात जिमिसं ला मस्यू नि अज्याः हो। हजुर। Well, it's up to the professional who has to take responsibility. अले इमिसं चाहिँ डिमान्ड याःगु चाहिँ सरकारं मब्यूसा, then you have to protest as a public. थ्व चाहिँ पब्लिकत मनूत सिनाच्वंगु दु। आः व चितलाङय् चाहिँ because of that accident, now चाहिँ आः वयाः चाहिँ बांलाक दय्कल। अथे थें चाहिँ छगू हरेक एक्सिडेन्ट हे जुइमाल, मनूत चाहिँ उलि मनूत सीके माःगु ला झीसं। तर ठिक जु, जिं चाहिँ डाइरेक्टली मधाःसां इन्डाइरेक्टली जिं छु धाये चाहिँ झी प्रोफेसनल मनूतसें, I'm in the health sector, वया खः, छि जक मखु, I mean, whole झीथाय् थन जक मखु, नेपालय् जक मखु, हरेक देशय् नं अथे खः। तर थन चाहिँ प्रोफेसनलतसें रेस्पोन्सिबिलिटी मकाःगु भतिचा कम खने दु ला धयागु चाहिँ जिगु विचार। Like I say that I don't live regularly over here, but I just think that that is what happening. छाय्धाःसा हरेक टाइमय् चाहिँ नि incident, accident is so much is happening. उकी चाहिँ नि छिं सुपरभिजन मगाः धइदल, आः सुपरभिजन गाकेत गथे यायेगु ले सा? This is how we have to go forward. I mean, we hear all these government, government, government. No, जिं स्वयेबलय् प्रोफेसनलतसें नं बांलाक रेस्पोन्सिबल मकाःबलय् यानाः थथे जू ला। I mean, I vivid example is in Chitlang, that health post नं यानाच्वन, आः छिं वडा अफिसरतसें नं बांलाक कोअपरेट मयाः धाल, हला। I mean, these are the, जिं अन मनूतय्त नापलानाः खँ ल्हानाबलय् वडा अफिसय् ज्या याइपिं मनूत, सरकारय् ज्या याइपिं मनूतसें मयासेंलि, पब्लिकतसें ला स्टेप अप याये माल नि मखु ला। स्टेप अप पब्लिकतसें बांलाक इमित रेस्पोन्स याइ मखु धाःसा हरेक प्रोफेसनल सरकारय् ज्या याइपिं, छिकपिं थें न्यापिं चाहिँ एकाडेमिशियनतसें वा professional as such myself and everybody, झीसं नं बांलाक रेस्पोन्सिबिलिटी मकाःबलय् यानाः थथे जुयाच्वंगु ला। आः वइत झी छु याये ले सा? Shall we not make some sort of thing? मखु ला। थुके चाहिँ झीसं चाहिँ आवाज चाहिँ उठे याये माःगु खः का। आः व चाहिँ नि गय् धाःसा झीमि जस्तो चाहिँ जिमि नं आर्किटेक्टतय् छगू चाहिँ नि अर्गनाइजेसन दु स्वनागा, अथे सिभिल इन्जिनियर, इमिसं चाहिँ आवाज उठे यानाः चाहिँ झीसं गभर्नमेन्टय् चाहिँ एकदम चाहिँ छगू दबाब हे क्रिएट चाहिँ याये माः। व चाहिँ एकदम जिं नं बिचाः याना। छाय् दय्केमाःगु लँ चाहिँ नि माकुसें नं चिब्या जक दय्के ब्यु, मिडियम जक दय्के ब्यु। अले थ्व वर्षय् दय्कल मेगु वर्षय् तुरन्त स्यनीगु, अय् चाहिँ नि जुयाच्वंगु दु। उके चाहिँ झीसं आवाज उठे यानाः चाहिँ नि सरकारयात चाहिँ फोर्स बिल धाःसा चाहिँ थुके चाहिँ बांलाना वनी जुइमाः। थ्व चाहिँ सरकारयात फोर्स चाहिँ बीमाः। वय्सां झीसं थःम्हस्यां याये चाहिँ नि थ्व चाहिँ झन भचा झी नेपालय् हरेक चिज चाहिँ याये चाहिँ थाकुगु चाहिँ खः, थ्व झी नेपाल खः। विदेशय् धइगु चाहिँ नि व छकः लँ दय्कल कि जिं नं स्यं हे मखं गुबलें। थन चाहिँ नि गजब हे जुल। अकिं अय्जूगुलिं सरकारयात दबाब बियाः चाहिँ नि, दबाब बी फत धाःसा थुके झीसं बांलाना वनी खः। आः चाहिँ नि झीसं नं हानं व नं दिदिं धयाथें ठीक जू। न्ह्याबलें झीसं ब्लेम जक बियाः नं मजिल। आः व सरकारयात ब्लेम ब्यूसा त सरकारयात चाहिँ नि दबाब बी माल का झीसं। उके चाहिँ थथे दय्के माल, आः उकिं निंतिं जागरुक जुइ माल धाये माल का झी। आर्किटेक्ट, सिभिल इन्जिनियर, गुलि नं चाहिँ नि टेक्निसियनत दु। एकदमै चाहिँ नि व जुइ माल का। एनिवे, छिला रिक्वेस्ट चाहिँ नि आः झी फुक्कं, we have to talk each other, communication मखु ला। Architect, civil engineer and the constructor फुक्कसिनं चाहिँ थ्व रोडयात चाहिँ बांलाक दय्के गथे याये धकाः चाहिँ छिकपिन्सं चाहिँ दु नि, प्रोटेस्ट याये माल ला, गथे याये माल ला, छिकपिन्सं मयाःसा पब्लिकतय्सं गय् याना याइ होला, it's not possible. चाहिँ झी फुक्कं मिले जुयाः याये माल, थ्व रोड चाहिँ नि धात्थें बांलाक दय्के माल, छाय् धाःसा एकदम खः। हजुर, एकदम खः हो। रोड चिब्या जुल कि ला एकदमै एक्सिडेन्ट जुइगु, आः झी कोर एरिया नं लँ चिब्या, छुं जुयाः मि च्यात धाःसा दमकल वये मछिं, अय्जुयाः सरकारं लँ दय्काः मिनिमम नं चाहिँ 4 मिटर, 6 मिटर यानाः दय्का ब्यूगु दु। व हरेक चिज एक्सिडेन्ट जुइगु खः, जुइगु खः, कि चाहिँ रोड जितः नं बिचाः, मेन चाहिँ झी रोड नं खः, छुं नं डेभलपमेन्ट स्वयेबलय् स्वयेत बांलाकेत मेन ला रोड नं छगू चाहिँ, उके नं चाहिँ छगू चाहिँ रोल चाहिँ प्ले याः का। That is most important. सुभाय् सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। Thank you. यक्व यक्व सुभाय् हजुर। हजुर, आः थेत ला झी ई यक्व वनी धुंकल ला। हजुर, आः जितः मेगु न्यने माःसा झीगु पति न्हापा न्हापा पुलांगु पुलांगु पति नेवाः छेँय् झीगु पति यक्व दइनि छगू साइन्टिफिक रिजन, छगू साइन्टिफिक प्रुभन निसें कयाः दइनि छगू कल्चर नोन छगू छेँ खः मला, झीगु पति बेस्ट एक्जाम्पल जिगु छेँ तइनि, छेँपति एक्जाम्पल, बेस्ट एक्जाम्पल, नेवाः एक्जाम्पल, नेवाः छेँत काये फइ मला। थथे नेवाः छेँ, नेवाः पहःपति छेँ, थौंकन्हय् यक्व डिजाइनत रिभाइभ जूसां नं भचा कम हे जक रिभाइभ जुयाच्वंगु दु। व नं तइनि न्हू स्टाइल, दुने कन्क्रिट हे जुया छाय् मजुइमा, तर नेवाः डिजाइन जक वयाच्वंगु दु मला। तर आः तइनि न्हापा थेंपति पहःपति, न्हापा थेंपति फ्लेभर दुपति नेवाः छेँ कम हे जक खने दु। अले खने मरु धकाः धाःसां ज्यू मला। थुकियात रिभाइभ छगू कथंपति तइनि छगू, न्हाचः धया थें छगू साइन्टिफिकली प्रुभन छेँ खंसा मला नेवाः छेँ। थथे रिभाइभ यायेत गुलि तक छम्ह आर्किटेक्टयापति भूमिका गुलि तक दइ? क्लाइन्टयात छगू खँ ला, क्लाइन्टयात यःगु नं जुइमाल मला। थुकी चाहिँ क्लाइन्टपाखें चाहिँ गुकथं चाहिँ तइनि प्रतिक्रिया वइच्वंगु दु, गथे दु? आः व चाहिँ झीगु चाहिँ नि थ्व चावः आपातय् छेँ दय्केगु का धयादिल मला। झीगु मेन न्हापा ला चावः आपा हे खः। हजुर। आः व चाहिँ नि, व छेँ नं चाहिँ नि क्लाइन्टय् खँ ल्हाये खःसा चाहिँ नि जग्गा यक्व दत, सपोज चाहिँ जग्गा यक्व दु, व चाहिँ नि आः रिजोर्ट दय्के मास्ति वल। आः रिजोर्ट दय्के माल धाःसा उकी चाहिँ बिल्डिङ चाहिँ नि जम्मा एक तला, दुई तला जक जुइ, एक तला जुइ, मला रिजोर्टय् झिझिरुं चाहिँ नि छेँ जुइ। अय्‌बलय् चाहिँ नि चावः आपातय् दय्कूसां चाहिँ नि सस्टेन जुइगु हो। अले चाहिँ झीगु क्वाः व ख्वं धाइ नि, गु चाहिँ हिट इन्सुलेसन नं मिले याये फु र दय्के नं। आः उकी छेँय् धलिं त तया, द्यःने चाहिँ नि सिपु बाला तया, चा तया, आँय्‌बा धाइ न्हापा मला झीसं वइत टाइल त तया नं छेँ जिमिसं व नं यानाच्वना धायेमाल का, खँ ल्हानाच्वना दु, याना नं याये ज्यूगु व। ख्वपय् ला यक्व याना या। अले व आः व चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ झीगु जग्गा सिक्क कम, जस्तो कोर एरिया भित्री शहरय् चाहिँ काठमाडौँ, भक्तपुर, चाहिँ नि झीगु थन येँ, यलय् ख्वपय्। आः दुने चाहिँ नि यात धाःसा चाहिँ क्लाइन्टं चाहिँ नि अंगः धइगु चाहिँ 18 इन्ची वन कि, उइ ला क्वथा चिरुं जुइ। हानं सरकारं नं चाहिँ नि ख्वपय् ला चाहिँ दय्के माः धकाः धयातःगु दु। तर थन काठमाडौंलय् जुने चाहिँ सरकारं नं चाहिँ 40 अंगःया छेँ दय्के मते धकाः चाहिँ नि पर्मिसन नं मब्यूगु छ। नक्सा च्वःसां टेम्पोररी धयाबी इमिसं, पर्मानेन्ट धकाः धयाबी मखु। अले व थाय् नं चिचिकु जुइ जुने चाहिँ नि अप्वःस्यां चाहिँ आः कंक्रिट पिलर तयाः यानाच्वंगु दु। आः व हे खः कि झीगु चाहिँ थ्व काठमाडौँ भित्री शहरं भतिचा पिहां वंकाः जग्गा अप्वः दइ नि। अन सपोज चाहिँ नि एक तल्ला, दुई तल्लाया छेँ दय्के माल धाःसा चाहिँ नि याना दय्कूसा बांलाः र जिमिसं चाहिँ छगू स्वना चाहिँ आर्किटेक्टतय्‌सं नं उकी यायेमाः, अथे यायेमाः, व तसकं बांलाः धइगु नं दु। थौंकन्हय् हानं छगू व न्हू सिस्टम नं वयाच्वंगु दु का नि, ऱ्याम्प्ड अर्थ धकाः। गुलि तक न्यनादियो छिं मस्यू ला। व झी चाहिँ नि गोदावरी वनीगु लँय् नं छगू दु, रातो माटोको घर धकाः। ला, न्यनादियो छिं। व ऱ्याम्प्ड अर्थ नि, ऱ्याम्प्ड अर्थ धकाः चाहिँ नि चायात चाहिँ कम्प्याक्सन यानाः चाहिँ नि छेँ दय्कूगु नि व। चायात एकदम कम्प्याक्सन यात, अले झ्याः चाहिँ नि माकुसें तपाः मते। न्हापा आः झी चाहिँ पुरा बिल्डिङय् पुरा न्ह्यःने पुरा न्हाय्कं झ्याः तयाबी। गुकिं यानाः चाहिँ नि क्वाः व ख्वं चाहिँ बचय् जुइ मखु का छेँ दुने। अले उकी चाहिँ नि व ऱ्याम्प्ड अर्थ हाउस चाहिँ बिल्डिङ चाहिँ व चाहिँ नि जम्मा दुई तला रेजिडेन्सियल बिल्डिङ धायेमाल। अले व चाहिँ नि क्वाः व ख्वं चाहिँ नि हिट इन्सुलेसन बिचाः यानाः दय्कूगु दु र व धलिं तयाः, ज्वय् पौ तयाः दय्कातःगु दु का। अले थौंकन्हय् चाहिँ ऱ्याम्प्ड अर्थ छेँ चाहिँ नि मनूतय्‌सं धमाधम दय्का चाहिँ वयाच्वंगु दु। व नं चाहिँ नि झीगु चाहिँ भित्री शहरय् मखु कि शहरं पिने पिने लाक छाय् गन जग्गा अप्वः दु। जग्गा कम दुथाय् चाहिँ व दय्केत भतिचा थौंकन्हय् पोसिबल मजुयाच्वंगु दु धायेमाल का। अप्वः यानाः क्लाइन्टतय्‌सं चाहे मजू। अच्छा। अले थ्व गुलि तक अर्थक्वेक प्रोटेक्सन दु? गुपति ऱ्याम्प्ड अर्थ ला। अच्छा। ऱ्याम्प्ड अर्थ, व चाहिँ नि न्ह्यागु नं छेँ दय्केबलय् चाहिँ पहिला चाहिँ नि उकिया चाहिँ नि स्ट्रक्चर एनालाइसिस ला याइ। अर्थ चाहिँ 7 रिक्टर, 8 रिक्टर, 9 रिक्टर, थौंकन्हय् 9 रिक्टर धाइ। झीथाय् खुन्हु भकाभः चाहिँ 7.8 धाइ मला। आः 9 रिक्टर तक भकाभःसां थ्व चाहिँ नि कोल्याप्स जुइ मखु धइगु चाहिँ नि व हिसाबं चाहिँ स्ट्रक्चर एनालाइसिस यानाः छेँ दय्की का। उकिया निंतिं चाहिँ फाउन्डेसन चाहिँ झीसं बल्लाकेमाः, गुलि डेप्थ वनेमाः धइगु वनेमाल। अले च्वय् वयाः चाहिँ अंगः गुलि तयेगु, गय् तयेगु। फाउन्डेसन बल्लात कि नं छेँ बल्लाइ, जग बल्लाकेमाल न्हापालाक। अच्छा। अझ च्वय् नं झी बल्लाके ला मायेमाल। धाःबलय् थ्व रिसेन्ट, लेटेस्ट ट्रेन्ड कथं, छेँ दय्केगु ट्रेन्ड कथं थ्व हे दु। दु। हजुर। छिनाप खँल्हाबल्हा यानाः तसकं न्ह्यइपुसे च्वन ला। थ्व आर्किटेक्ट विषयलय् न्हू खँ छिगुपाखें यक्व खँ काये खन, यक्व न्ह्यइपुसे च्वन। अन्त्यय् थौं थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं अझ धाःसा थ्व आर्किटेक्चर कोर्स याःम्ह ला थःपति स्कोप हे उपति, थःपति प्रोफेसन दय्‌केगु उपति, दय्‌के न्ह्याःपिं आपालं दी जुइ। वय्‌कःपिनि निंतिं छिगु पाखें मेसेज बियादी तिनि। आः थ्व आर्किटेक्चर धइगु चाहिँ नि छगू चाहिँ गय् धाःसा, झीसं त इन्जिनियरिङ नं मखु, आर्ट नं मखु नि त। छगू चाहिँ खय्‌त चाहिँ थ्व आर्किटेक्चर डेफिनेसन चाहिँ आर्ट एन्ड साइन्स नं धाइ। थुकी चाहिँ सुरु जुइबलय् चाहिँ नि झीसं आर्ट अनुसार चाहिँ मतलब स्केच याइ नि। छगू न्हू क्रिएसन नं याइ नि थुकी। अब गय् सुरु जुइ। अले व छगू थ्व विषय बांलाः कि, थ्व आर्किटेक्चर धइगु चाहिँ आः झीसं चाहिँ नि, जिमिसं आखः ब्वंगुसां मला, जिमि छगू क्लासय् चाहिँ नि 48 जना मस्त दुसा, इमिसं 48 वटा क्रिएट याइ बिल्डिङ। छगू हे चाहिँ जिमि डिजाइन चाहिँ प्रब्लम, छगू हे चाहिँ डिजाइन प्रोजेक्ट चाहिँ का हस्पिटल गा दय्‌कल, हस्पिटल दय्‌की, इमि फुक्कसिया फरक फरक हे। इमिसं ज्वरा यात कि जिमिसं छिमिसं गनं कपी यानागु का धाये धाइ। अय्‌जूगुलिं इमि फुक्कसिया फरक फरक नि। अकिं थ्व चाहिँ छगू न्हू क्रिएट याइ नि आर्किटेक्टतय्‌सं। अकिं थ्व तसकं बांलाः प्रोफेसन खः। अले थुकिया स्कोप नं यक्व दु हानं, यक्व दु र एकदम चाहिँ नि न्हू न्हू चाहिँ नि टेक्नोलोजी नं चाहिँ नि थुके वया नं च्वं दइ। हानं उकी माथि चाहिँ नि झीसं आर्किटेक्चर बिल्डिङ जक दय्‌केगु नं मखु। थुके ल्यान्डस्केप आर्किटेक्चर, बिल्डिङ दय्‌केल, बिल्डिङया वरिपरि जमिनय् गय् यानाः बगैँचा बांलाकेगु ले सा। अय् नं दइ। गय् यानाः न्हाचः अन लोचनजी धयाथें नि, लँ गय् याःसा बांलाइ ले, व नं जिमिसं याना। लँ दय्‌केगु जक जिमिसं मयाना, लँया डिजाइन चाहिँ याना। लँ थपाय् थथे जुइमाः, लँया वरिपरि थथे थथे चिज दयेमाः, व नं डिजाइन जिमिपाखें जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व चाहिँ हाउसिङ जुइ, एपार्टमेन्ट बिल्डिङ ला, बिल्डिङ बाहेक चाहिँ व बिल्डिङ ला बिल्डिङ जुइ जुल, ल्यान्डस्केप नं वं, इन्टेरियर डिजाइन नं वं। र झी आः चाहिँ नि थुके चाहिँ नि झीसं पास जुइ धुंकाः नं, जब ब्याचलर पास जुइ नि, झीत चाहिँ सरकारी जब माः धकाः पिहां च्वनेमाः, झीसं झीत सरकारं जिमित जब मब्यूगु नं धायेमाः, थःम्हस्यां छेँय् च्वनाः नं झीसं डिजाइन यानाः नं झीसं झीगु चाहिँ नि सेल्फ सस्टेन चाहिँ जुइ फु धायेमाल का। अकिं थ्व चाहिँ नि एकदमै बांलाःगु चाहिँ चिज आर्किटेक्चर चाहिँ खः। अकिं थ्व चाहिँ नि एकदमै बांलाःगु चाहिँ मेमेगु प्रोफेसन चाहिँ, मेगु नं हरेक चिज प्रोफेसन चाहिँ थ्व बांलाः, बांलाः, बांलाः चाहिँ झीसं धाये मज्यू। फुक्कं बांलाः खः, तर थुके मध्ये आर्किटेक्चर नं बांलाः तसकं। थुके स्कोप नं एकदमै बांलाः। यक्व यक्व सुभाय्, थौं थुगु ज्याझ्वलय् झायादिल। छिगु अमूल्य बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। हजुर, WDB लाई नं एकदम यक्व यक्व सुभाय्। जितः भतिचा खँ चाहिँ जिगु थःगु मनया खँ चाहिँ खँ ल्हाये नवाकेत चाहिँ नि थाय् बिल। र झीगु नेवाः भाय्‌यात प्रमोट यायेगु नं गुगु ज्या जुयाच्वंगु दु, व नं एकदम बांलाःगु ज्या खः, उकिया निंतिं नं सुभाय्। हजुर, सुभाय्। हजुर, थौं थुगु ज्याझ्वलय् झीसं नेपाल इन्जिनियरिङ कलेज अन्तर्गत वास्तुकला संकायया सह प्राध्यापक मय्‌जु योजना तुलाधरजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। धात्थें थौं थुगु ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। जय मांभाय्, सुभाय्।